गुड इवनिंग। आज आम पढ़ा ब्लॉक 2 फॉर्म्स ऑफ एक्सचेंज यूनिट 4 रेसिप्रोसिटी रेसिप्रोसिटी एंड गिफ्ट ता विषय आज आम पढ़ा। आम यूनिट 1 रे पढ़ी इकोनॉमिक सोशियोलॉजी उपर इकोनॉमिक्स और सोशियोलॉजी ता विषय किए कौन कहते। यूनिट 2 रे आम पढ़ले फॉर्मलिज्म आउ सब्सटेंसिविज्म अप्रोच उपर पढ़ले। आ यूनिट 3 रे गतकाली आम डिस्कसन कले इकोनॉमिक सोशियोलॉजी रो रिलेशनशिप कौन किए कौन को प्रकार अर्थ रे हम ताको नहीं पारिबा। आज आम से आम टिके डिस्कस करथिले टाइम हलानी आम टिके डिस्कस करथिले मॉस्कर जो दान माने थ्योरी ऑफ गिफ्ट गोटे जो टिके थिला मुझे खोली पारे टाइम हलानी। आज से विषय टिके मेंशन होती से अनुसार आम से विषय डिस्कसन करवा। रेसिप्रोसिटी माने होची आदान प्रदान रेसिप्रोकाल रेसिप्रोकाल वर्ड रू रेसिप्रोसिटी रेसिप्रोकाल ये सब गुड़ाक पाखापाखी अर्थ माने आमे मु तुमको कौन गोटे देवी तमें मत गोटे कौन दब भावर आदान प्रदान जिनसर आदान प्रदान एगुड़ा कहला सब रेसिप्रोसिटी। गिफ्ट ओडिया एक्चुअली से बहिरे सी लिखिं मॉस लिखिं इंग्लिश रे दान हिंदी रे कौन दान हम जाननी आमर ओडिया रे गिफ्ट माने दान नुह आम ओडिया रे डोनेशन रो माने होची दान गिफ्ट रो माने होची आम खुशी उपहार आमर गिफ्ट रो ओडिया टे हम एक्जाक्टली उपहार। किंतु आम जो सोशियोलॉजी रे जो थ्योरी पढ़ुचे से सब उपहार खाली कहूना से दान अर्थ रे भी कहते मस जो लास्ट क्लास तो मुझे गतकाली कही से विषय डिस्कस कर तेणु आम गिफ्ट को गिफ्ट बोली धरिबा। ताले कौन है कौन से कहते ना रेसिप्रोसिटी और गिफ्ट ए यूनिट आम कौन पढ़ा रेसिप्रोसिटी और गिफ्ट संपर्क कौन से रेसिप्रोसिटी माने कौन गिफ्ट माने कौन आउ कौन पढ़ा तीनटा फॉर्म जो अच्छी रेसिप्रोसिटी ताकू पढ़ा आउ को प्रकार अप्रोच ताकू पढ़ा आउ पढ़ा गिफ्ट गिविंग रो कौन कौन डायमेंशन अच्छी आम जो उपहार दौचे तार कौन कौन डायमेंशन अच्छी आउ टू अंडरस्टैंड द वेज ऑफ गिफ्ट गिविंग थ्रू अप्रोचेस टू गिफ्ट गिविंग। आम बेसिकली आज यूनिटा पूरा पूरी गिफ्ट केमती दि जाए गिफ्ट रो कौन कौन फॉर्म अच्छी गिफ्ट कहीं दि जाए कौटी दि जाए भावर आदान प्रदान जगह दिया हुए ना कौटी दि जाए सबू गिफ्ट रो काउंटर गिफ्ट अच्छी कि नहीं ये सब जिनस आज आम पढ़ा। तो गिफ्ट माने ओडिया गले उपहार हो पूरा पूरी उपहार अर्थ आसुनी आम सोशियोलॉजिकल एक्सप्लेनेशन से थ्योरी रे से माने उपहार तार प्रतिबदल उपहार नौ सेटा कहते गिफ्ट काउंटर गिफ्ट आम जोटा कहूँ तुम जन्मदिन को जन घर को गल गिफ्ट नहीं कि खाइल पिल तुमको से गोटे पेनसिल कि चॉकलेट पुणी गिफ्ट देला माने गिफ्ट बैक तुमको पुणी देला सेटा है तुम आदान प्रदान। सो रेसिप्रोसिटी कि रेसिप्रोकाल बिहेवियर जोटा कहते से हिसाब रे आम चलवा। ताले कॉन्सेप्ट कौन फास्ट सेक्शन दीटा सेक्शन आ भितर अच्छी फास्ट सेक्शन आम पढ़ा रेसिप्रोसिटी आइडियाटा कौन तार उद्देश्य कौन सेटा कौन एक्जाक्टली आउ केमती एक्सचेंज होची लोक मान भितर आउ केमती रिलेशनशिप को मेंटेन करा होची रेसिप्रोसिटी माध्यम आदान प्रदान माध्यम संपर्क स्थापना करा जाउची ता विषय आम पढ़ा। आउ एथिरे कौन अच्छी ना नोशन ऑफ फेयरनेस एंड जस्टिस। फेयरनेस माने कौन टू बी फेयर आम एटा करूचे फेयर माने कौन जोटा कि मनकर तमें गोटे काम करुच मत गिफ्ट देल मु इन ऑल फेयरनेस मु तुमको काउंटर गिफ्ट देली और जस्टिस जस्टिस माने तमें जोटा जस्टिफाइड जोटा ठीक भूल से सेंस रे न्याय अन्याय जोटा कहते तेणु फेयरनेस और जस्टिस नोशन केमती रेसिप्रोसिटी भितर अच्छी से विषय भी डिस्कसन हम आउ कौन फॉर्म्स ऑफ रेसिप्रोसिटी विषय डिस्कस करवा आउ गिफ्ट गिफ्ट दबाटा केमती समस्त संपर्क करे आउ तीनटा ब्रॉड अप्रोच अच्छी गिफ्ट गिविंग सेटा फास्ट आसवा आम रेसिप्रोसिटी। इट इज ए म्यूचुअल प्रोसेस ऑफ गिव एंड टेक ऑफ गुड्स एमंग पीपल और ग्रुप ऑफ पीपल in settings where either both the parties the giver and the receiver they benefit from such exchange or at least one among the two is necessarily at advantage। तार माने हला आदान प्रदान टा गोटे म्यूचुअल प्रोसेस माने परस्पर भितर कनेक्शन अच्छी म्यूचुअली लिंक्ड माने तमें
मते देल मु तुमको देली से प्रकार तो आदान प्रदान टा गोटे म्यूचुअल प्रोसेस जो थरे कि आमे दबा नबा आमे गुड्स दउछु गुड्स माने तमे मन करो एनी काइंड ऑफ गुड्स सर्विस भी दउछ किंतु गुड्स तमे दउछ ता बदल रे गुड्स पाउछ मु तम घर को नडिया नेकी गली तमे तम घर रो मते गोटे कांदी कदली देलो सेम प्रकार सो गिव एंड टेक ऑफ गुड्स एमंग द पीपल लोक मान भितर चले आउ गोष्ठी गोष्ठी भितर भी चले ग्रुप ऑफ पीपल भी चले आज राजा पाखु जाउचंती अमुक कि प्रधानमंत्री पाखु जाउचंती अमुक ग्रुप रो लोक समुक ग्रुप रो लोक सेटे गोष्ठी ग्रुप हिसाब रे भी गिफ्ट दिया जाई पारे हैला ताले उपहार बा दान जोटा कहा जाउची उपहार टाकू बेसी तमे गिफ्ट बोली हो म्यूचुअल प्रोसेस दी जण नहले हबनी दी जण किंबा दी जण को अधिक लोक नहले हबनी नंबर 1 नंबर 2 हैला आमे जो जिनस गुड़िक दौचु ताकू दीटा ग्रुप भितर भी हेई पारे आदान प्रदान दीटा लोक भितर भी हेई पारे आदान प्रदान तार आइडिया कौन ना दी पटंकर सैटिस्फैक्शन आस्तबो दी पटंकर फायदा अछि देबा लोकर फायदा अछि पाइबा लोकर भी फायदा अछि किंबा एमती केस बेले बेले भी हबो जनकर फायदा नथिबो गोटे आर जनकर फायदा थिबो तणु बेले बेले कोन होची ना जे पाउची तार फायदा अछि जे दउची तार फायदा नाही किंतु सेटा डिसएडवांटेज कुआ जीवनी तणु दीटा मन फायदा पाउथबे दी जण जाको पाउथबे किंबा जणे भी फायदा पाउथबो ताहाले ताको कुआ जाय रेसिप्रोसिटी इज ए म्यूचुअल प्रोसेस सेइथिरे हमर आदान प्रदान हुए ग्रुप रे हबो किंबा लोक मान दीटा लोक किंबा तांको भितरे हबो आउ सेथिरे दी जण जाकर बेनिफिट होताई पारे किंबा जनकर भी बेनिफिट होताई पारे एटा हला आइडिया रेसिप्रोसिटी रा बड़ काम हला ये गोटे माध्यम कहा पई ना टू फॉर्म सोशल रिलेशनशिप लोक मान भितर संपर्क रखिबा पई गोटे संपर्क रो सेतु गढिबा पई दी जणक भितर हो किंबा दी गोष्ठी भितर हो किंबा गुडाए लोक गोटे ग्रुप ऑफ लोक विदिन ए ग्रुप भी हो संपर्क रखिबाटा सामाजिक संपर्क संपर्क खाली खाली फैमिली नो सामाजिक माने आमे सामाजिक प्राणी तेणु आमर फैमिली विलेज आ ग्रुप कम्युनिटी सब आम पई इम्पोर्टेंट तेणु सेठी गोटे रिलेशनशिप रखिबा पई रेसिप्रोसिटीटा बहुत सहाय्य करे हैला गोटे एग्जांपल एटी देइची मन कर जणे बिक्री करची बाजार रे गोटे जिंस हैला तापाई गोटे दाम रखिची से बाजार सेटा बिक्री कला सेठी कोन हबो ना बायर जे किनिबो से कोन करिवो ना जाटू किनिबो लोक जे बिक्री करची ताको एक्सेप्ट करूची ताको ग्रहण करूची जे मु तमटू एतिकी टंका रे जिंस किनि कि नेली सेटा भी तमर रेसिप्रोसिटी रे जीवो प्योर गिफ्ट न हे पारे सेटा भी रेसिप्रोसिटी रे जीवो काहे कि ना तम सेलर देला जिंस बायर देला ताको टंका तेणु सी भी गोटे प्रकार रेसिप्रोसिटी रे जीवो हैला ताले आमे जो भाबुचे जे खाली गिफ्ट काउंटर गिफ्ट किंबा आदान प्रदान जो कि मटेरियल गुड अच्छी नुह बेले बेले मॉनेटरी जिंस भी आम रेसिप्रोसिटी अंडर रे आसुची ता भितरे आसुची ताले सच रिएक्शन टू द सेलर्स एक्शन माने बिक्री कला जे लोक बिक्री कला सेलर से बिक्री कला पर जे किणिला से पैसा देला विक्रेता को क्रेता पैसा देला सेटा भी गोटे प्रकार रो आदान प्रदान बोली कहा जिवो ताले ए केस रे कोन हैला ना सेलर एक्शन विक्रेता जो एक्शन बिकिवार एक्शन टा सेटा गोटे मोटिवेटिंग फोर्स भलिया काम करूची केमिति काम करूची ना किणा बिका दी जण भितर संपर्क रक्षा करूची तार माने हैला से ताहले किणा बिका भितर भी जो संपर्क रहउची ताकू भी रक्षा करूची तमने एटा गोटे प्रकार रो सामाजिक संपर्क तयारी करूची से विक्रेता करू किबा क्रेता करू तमे देखिबो बाजार को जीवो तमे गोटे पर्टिकुलर दुकान रो जाई जिंस कोनथबो तुम से दुकान रे व्यवहार भल लागुथबो कि आउ किछि भल लागुथबो कि कम दाम रे दोथबो आमे इकोनॉमिक्स वाला कहबू ना ना से जाउची से जेति कि दाम से तो मु तो जानि सब दुकान रे गोटे दाम मु से ए दुकान काई न नेबी सेंति नो सेठी आसीगला तमर गोटे सामाजिक संपर्क पैसा देली जिंस पाइली किंतु आउ किछि गोटे तार अधिक अछि जा फल रे कि मु ता पाखु गले सेही जिंस गुडा को इकोनॉमिक्स रे पढ़ा हुएनी से गुडा को तमर समाज विज्ञान अंतर्गत एवं सामाजिक विज्ञानी माने से विषय रे बहुत लेखा लिखि चंती बहुत स्कॉलर्स अचंती हैला some scholars
होमान्स आउ गोल्डनर से माने आर्गुमेंट कले जे एई प्रकार रिलेशनशिप दीटा भितरे जो रहुची क्रेता विक्रेता भितरे गोटे कंटिन्यूअस एक्सचेंज रहिबा दरकार सबुदिन चलथिबो तमे देलो मु नेली तमे मु तुम पैसा देली तमे पुणी बिक्री कला सबुदिन या गोटे एक्सचेंज जदि चलथिबो ताहाले जाइके सेटा सस्टेन करि हबो रेसिप्रोसिटी टाको सस्टेन करि हबो माने कंटिन्यू करि हबो विदाउट एनी ब्रेक आमे सब बळे ताको बजाय रखी परिबा ताको कंटिन्यू करि परिबा हैला न हेले कोन हबो जदि प्रोसेस ऑफ एक्सचेंज रे इरेगुलारिटी अछि ताले सेही केस रे ए जिंस रिलेशनशिप ता भांगी जिवो हैला एठी आमे कहउचंती जो बायर सेलर आसिला टंका पैसार कारबार आसिला बायर इज अंडर एन ऑब्लिगेशन टू रेस्पोंड टू द सेलर ता माने मु जदि किनिली मु ऑब्लाइज रहिबी कि मोर गोटे ऑब्लिगेशन रहिबो विक्रेता मते जहाँ दउची ताको रेस्पोंड करिवार एई प्रकार एक्सचेंज जोठी होउची एटा बैलेंस्ड मैनर रे हेई पारे किंबा न हेई पारे सब बळे जे ठीक एक्जेक्टली तमे जहाँ दउच मु पाउची कि तमु जहाँ दउच तमे पाउच से न हेई पारे किंतु कोन हबो ना बैलेंस मैनर रे न हेई पारे जोते बळे कि एवरी एक्शन ऑफ द सेलर विल गेट ए पैरेलल रिस्पांस फ्रॉम द बायर हैला तणु एई प्रकार रिलेशनशिप सस्टेन करी होबनी पूरा पूरी थ्रू आउट करा करी होबनी काहे कि ना जदि सेतरे गोटे तमर इनकन्सिस्टेंसी थिबो से एक्सचेंज रे ताहले तमर प्रॉब्लम हबो जदि किछि भूल भटका थिबा किंबा कंसिस्टेंटली होउनी किंबा सस्टेनेबल सब बळे आमे रेगुलर बेसिस रे करूने ताहले से संपर्कटा भांगी जीवो ताले आदान प्रदान गोटे सामाजिक संपर्क तयारी करियो चेष्टा करे से तमे किणा बिका हो किंबा पैसा सेतरे इन्वॉल्व न हो आसीबा परे हैला तणु रेसिप्रोसिटी होची गोटे म्यूचुअल प्रोसेस of give and take of goods ताको भितरे जिंसर आदान प्रदान एठी मनी गला गोटे जिंस ता बदले हम जिंस पाइले सेटा गोटे जिंस आसी तापर आसिला मुइटा ठीक कहली कि नहीं ओके यस सच ए कस्टम ऑफ एक्सचेंज गोल्डनर कहिले जे ए जो एक्सचेंज कस्टम टा एटा इम्प्लिसिट अछि विद इन द एस्टैब्लिश सोशल सिस्टम हमर जो सामाजिक व्यवस्था अछि ता भितरे सेटा अछि आमु सेटा पढी कहिबाको पडिबनी सेपरेटली इम्प्लिसिट माने लुकायित भाबरे अछि ता भितरे एक्सप्लिसिट माने तमु देखा जाउछि इम्प्लिसिट माने देखा जाउनी तमे किंतु बुझी पारुछ जे गोटे रेसिप्रोसिटी अछि बोली इज इम्प्लिसिट within the established social systems where actors माने इट से कहउछंती सेलर आ बायर क्रेता विक्रेता माने ले एक्टर जो दि जण भितरे आदान प्रदान चालुची से माने ले एक्टर where actors constantly and mutually exchange सबु बेले करूथिबे एवं परस्पर मध्य रे करूथिबे and form relationship समस्त साथ संपर्क रखुथिबे through giving and taking both economic as well as non-economic products or other services which paves way to further exchanges तामाने गोल्डनर कहिले जे आमर सामाजिक व्यवस्था रे रेसिप्रोसिटी किंबा ए जो कस्टम ऑफ एक्सचेंज ता आमर लुकायित है कि अछि एस्टैब्लिश सोशल सिस्टम सब जगह रे जोठी कि लोक माने एक्टर माने जो माने सेथरे इन्वॉल्व से माने सब बेले निरंतर भाबरे एवं परस्पर मध्य रे सब बेले आदान प्रदान करूथांती करिकि गोटे सामाजिक संपर्क रखुथांती केमती रखुथांती ना गिविंग एंड टेकिंग दौथांती आ आणुथांती कोन दौथांती आणुथांती इकोनॉमिक प्रोडक्ट आणुथांती किंबा नॉन इकोनॉमिक प्रोडक्ट माने मनका जणे जणटू सेवा पाइला जणटू घसा मडा खाइला कि कोन जणकोठू जणे जणकर काम करदेला सर्विस जोटा कहउछंती तार किछ तुलना नै मार स्नेह पिला को तार कोन किछ पैसा देई हबो सेटा इकोनॉमिक प्रोडक्ट जाउनी आजिकली जाउची आजिकली मार काम आगे जाउ नथला मार काम मान हाउस वाइफ रो काम नु बोली एबे होम मेकर ताको कहिलेनी सेंसस तमान जति को मान के इंटरेस्ट थिबो सेंसस रे एबे कोहागलानी समान काम ताको काम रे निया गलानी आगुर निया होनतला काहे कि ना इकोनॉमिक्स रे जो जिंस रो प्राइस नाही से जिंस को काम रे निया प्रोडक्टिव निया जीवन हैला त इकोनॉमिक प्रोडक्ट रे निया जीवन तार प्राइस नाही माने से तम कैलकुलेशन रे आसीबनी किंतु गोटे मां की गोटे हाउस वाइफ बहुत काम घरे करूची तणु आदान प्रदान सेठी कोन होची स्नेहर आदान प्रदान होची डला नॉन इकोनॉमिक प्रोडक्ट और सर्विस हैला मते डाक्टर गोटे सर्विस दोची सेटा गोटे हैला इकोनॉमिक सर्विस
କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଭାଇ କି ଭଉଣୀ ସର୍ଭିସ୍ ଦଉଛି ସେଟା ହଉଛି ନନ୍ ଇକୋନୋମିକ୍ ସର୍ଭିସ୍। ସେମିତି ପ୍ରଡକ୍ଟରେ ତମେ ଜିନିଷ ଆକାରରେ ଯଦି ମ୍ୟାଟେରିଆଲ ଗୁଡରେ ଦେଖିବ ସେଇ ଜାଗାରେ ତୁମର ତ ସେଟା ହେଲା ତୁମର ମ୍ୟାଟେରିଆଲ ପ୍ରଡକ୍ଟ ଇକୋନୋମିକ୍ ପ୍ରଡକ୍ଟ ଯାହାର ପ୍ରାଇସ୍ ଅଛି। ବେଳେବେଳେ କିଛି ପ୍ରାଇସ୍ ନଥାଇକି ବି ଆମେ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରୁଛୁ। ମୁଁ ପଡ଼ିଶା ଘରେ ନେଇକି ଶାଗ ଦି ବିଡ଼ା ଦେଲି, ସେ ମୋତେ ଲଙ୍କା ଦିକି ଟିକେ ଦେଲା, ଏଇ ପ୍ରକାର ଜିନିଷ ହେଲା। ତ ଇଏ 60 ମସିହାରେ ଲେଖା, ତେଣୁ ସେତେବେଳେ ଯାହା କିଛି ଥିଲା ସେଇ ହିସାବରେ ସେ କହିଲେ ଯେ ରେସିପ୍ରୋସିଟି ହେଉଛି ଆମର ଲୁକ୍କାୟିତ ଭାବରେ ଅଛି, ଆଉ ଆମେ ନିରନ୍ତର ଭାବେ ତାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁ, ଦେବା ନେବା କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ଲାଗି ରହିଥାଏ, ସାମାଜିକ ସମ୍ପର୍କ ରକ୍ଷା କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। କେମିତି କରୁ? ଇକୋନୋମିକ୍ ଗୁଡ୍ ହଉ କିମ୍ବା ନନ୍ ଇକୋନୋମିକ୍ ଗୁଡ୍ ହଉ, ଇକୋନୋମିକ୍ ସର୍ଭିସ୍ ହଉ କିମ୍ବା ନନ୍ ଇକୋନୋମିକ୍ ସର୍ଭିସ୍ ହଉ, ସବୁ ଗୁଡ଼ାକ ଆମେ ଆ ଭିତରେ ଆସୁଛି। ଡାକ୍ତର ତମକୁ ଦେହ ଦେଖିଲା, ତମେ ତାକୁ ପଇସା ଦେଲ, ସେଟା ଗୋଟେ ରେସିପ୍ରୋସିଟି, ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହେଲା। ତମକୁ ସେ ଗୋଟେ ସର୍ଭିସ୍ ଦେଲା, ତମେ ତାକୁ ପେମେଣ୍ଟ କଲ, ମନି ପେମେଣ୍ଟ କଲ, ସେଠି କ'ଣ ତମେ ୟୁ ଆର୍ ବାଇଂ ହିଜ୍ ସର୍ଭିସ୍। ସମଟାଇମ୍ସ ଆମେ ବେଳେବେଳେ କିଛି କିଣିବାନି, କିନ୍ତୁ ଆଦାନ ପ୍ରଦାନ, ସେବାର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହେଉଥାଏ। ତେଣୁ ସେଟା ବି ହେଉଛି ତୁମର ରେସିପ୍ରୋସିଟି ଭିତରେ ତମର ଆସିଲା। यार माने से कहते satisfaction of the actors माने जो मानकर आमर संतुष्टि जोटा over the counterpart taken in exchange to what is given involves supplying more of what is given so as to increase the amount of incentives in exchange, which also safeguards one to become indebted to the other. यार माने हला जो satisfaction आमे पाउचे आदान प्रदान रे हो कि सामाजिक संपर्क रक्षा करिबारे होची, सेठी कोन होची, ये कोन करिवो, आमको इंड्यूस करिवो, आमको आउरी फोर्स करिवो, आमको एनकरेज करिवो जे सप्लाई करिवो बेसी बेसी, जहाँ मु दउची आउरी बेसी केमती देबी। मुंग तुमको पढ़ौची मते पिला माने मते आदान प्रदान भलरे हैला कि पिला माने बुझी परले मु आहुरी देबी, लाइक दैट ओनली, सेही सेंस रे से कहिसंती। ताले जो सैटिस्फैक्शन टा मिलुची, आत्मसंतुष्टि हो सब लोकंगर मिलुची, सेटा हमको कोन करे, आहुरी सप्लाई करिया पई हमको सहाय्य करे, उत्साहित करे, हमको उत्साहित करे, हम पाखरे जोटा अछि। आउ कोन करे ना इंसेंटिव को एक्सचेंज इन एक्सचेंज रे इंसेंटिव को आउरी बढ़ेबा को चेष्टा करे, अमाउंट ऑफ इंसेंटिव। सेटा फल रे कोन हुए, आमे परस्पर पाखरे ऋणी भी हेई थाउ। इट सेफगार्ड्स वन टू बिकम इंडेटेड टू द अदर। मु जणे आ जन प्रति ऋणी रहिबो, से लोक या प्रति ऋणी रहिबो, से कामटा को भी एटा को नजर देई थाए रेसिप्रोसिटी हैला। Satisfaction of the actors is also determined when the intake is considered as equivalent to what is initially given to the other. So equivalent माने मु जति देली सेही परिमाणर सम परिमाणर मु जिंस पाइली, ताले सेठी म्यूचुअल डिपेंडेंस तमे आजिका सोसाइटी रे नाही, गोटे समय रे थिला म्यूचुअल डिपेंडेंस केमती, गोटे गाँव गोटे एग्रारियन सोसाइटी, आमर तो एते इंडस्ट्री नथिला, आमर इंडिया रे कथा एग्जांपल दोची, तमे धान चाष कल, चषा धान नहीं कि देला एठी पेड़ीबा पई तेल पेड़ा पाखरे गला, सी तेल देला, धान नेला, तंती पाखु गला, धान देला, लुगा आणला। एटा होची तमर जोटा कि बाटर सिस्टम सेते बेले कोहा होतला, बाटर सिस्टम भलिया सेटा थिला। तेणु सेठी कोन होतला, सेई जो एक्सचेंज होतला सेथिरे गोटे म्यूचुअल डिपेंडेंस अछि। आमे देखिबो हमर सोसाइटी भी एते रिजिड, हमर गाँव सब जहाँ डिसीजन नेबे से अनुसार काम करती, किंतु ता भितरे भी गोटे म्यूचुअल डिपेंडेंस माने परस्पर उपरे डिपेंडेंट हेकि रहउतले, परस्पर उपरकू निर्भरशील होउतले हैला। ए जो एक्सचेंज होची, इट इज ऑफन मेड थ्रू द डिविजन ऑफ लेबर इन आवर सोसाइटी व्हिच फॉर्म द बेस फॉर द reciprocal trade through give and take process. Division of labor माने गोटे श्रमिक गोटे प्रकार काम करिवो। आमर इंडिया रे क्लास हिसाब रे डिविजन, तेणु तंती कास्ट लुगा बुणीबो, कमार कास्ट लुहा काम करिवो, कुंभार कास्ट तुमको माटीर जिनस करके दब, सी गोटे प्रकार डिविजन ऑफ लेबर। किंतु वेस्टर्न सोसाइटी रे, कैपिटलिस्ट सोसाइटी रे डिविजन ऑफ लेबर रे से माने कहिले, मनकर गोटे मेसिन तयारी होची, गोटे कौन तुमको एग्जांपल दे, मनकर कंप्यूटर रे गोटे एग्जांपल दोची, कंप्यूटर ता तुम तयारी होची, ता भितरे पार्ट्स लागिची,
जड़े स्क्रीन तैयारी करुच्ची आउ जड़े तुम गोटे ग्रुप लोक से माने ता भितर तुम माइक्रोसॉफ्ट ताकू तैयारी करके दौरान चिप्स गुड़ाक तैयारी करपरे मोटर काम ता भितर अच्छी करुँच इलेक्ट्रिक काम करुँच से सेपरेटली करेंगे जड़े लोक जड़े कम कर आउ से कम ही करुव तेणु 50टा लोक जदि स्क्रीन तैयारी कर आउ 50टा लोक कीबोर्ड तैयारी कर आउ 50टा लोक आसेम्बल करुँच सेटा हूँ डिविजन ऑफ लेबर से सेन्स रे जोटा कैपिटलिस्ट सोसाइटी से करते एक्चुअली आमर एग्जांपल अच्छी जे तुम जदि गोटे सेफ्टी पिन तैयारी करुच स्टील किए तैयार कर तुम जान ताको धार करके पिन भाया करुच्ची किए तुम जान स्प्रिंग किए कर तुम जान तमें तुम पार्टा करदेव ताने तुमको जदि जन को जदि पूरा सेफ्टी पिनटा बनवा को दिहब से करें कहीं से गोटे कम तादर जानी सेमती कंप्यूटरटा जन को दिहब तू तैयारी कर से करें कहीं सी केवल जानी आइदर स्क्रीनटा केमती हम कि भीतर मोटर कि भीतर चिप्स सेमती जानी साउंड केते कौन जिनस अच्छी तेणु सेटा डिविजन ऑफ लेबर दैट लीड्स टू स्पेशलाइजेशन which was in contemporary that time तमर 19th century बेलू तमर इकोनॉमिक्स इंडस्ट्रियल रिवोल्यूशन होता शिल्पर बहुत द्रुत अभिवृद्धि होता बहुत विकास होता टेक्नोलोजी सोसाइटी सेमती होता इंडियन कॉन्टेक्स्ट सेमती न हो पारे बट आमे कहि परिबे जे डिविजन ऑफ लेबर आमर अछि आमर होराइजोंटल कास्ट बेस्ड अछि तांकर होछि मनी बेस तांकर होछि वर्क बेस रे अछि ओके तांकर थिला एबे तो पुणी बहुत चेंज हेलान जिंस तो रेसिप्रोसिटी एठी इम्प्लाय करूछि कोन ना एक्सचेंज प्रोसेस which is acceptable to both the sides both the actors or both the sides in contrast if the exchange of goods or services takes place between the unequal partners दीटा अनइक्वाल पार्टनर भितर यदि एक्सचेंज है जिनस गुड़िकर आदान प्रदान जिनस कि सर्विस गुड्स कि सर्विस आदान प्रदान है अनइक्वाल पार्टनर भितर ताहले जनकर डिससाटिस्फैक्शन जड़े असंतुष्ट हम ही हम वन और बोथ एक्टर शो डिससाटिस्फैक्शन जड़े हम कि दिजन जाक हे डिससाटिस्फाइड हे है जड़े जी पाई से ताको पसंद न हो पारे जी देछि ताको पसंद न हो पारे ता अनुसार रिटर्न पाउनी से अनुसार हो पारे तेणु यही जो प्रकार एक्सचेंज हम ताको रेसिप्रोकाल एक्सचेंज कहुआ नहीं कौटी ताले कहुआ नहीं जोठी दीटाक पार्टनर डिससाटिस्फाइड कि जड़े डिससाटिस्फाइड ताहले से केस रे तुम अनइक्वाल एक्सचेंज और अनइक्वाल पार्टनर सेठी तुम ताको रेसिप्रोकाल एक्सचेंज कहबनी है such a within such a structure of economic relationship where one is dissatisfied with the exchange process the relationship will succumb to the unequal exchange सेटा कहा जाए unequal exchange जोटा कि मार्क्स बहुत तापर एम्फासिस कर बहुत माने ध्यान देइछंती से कहले अनइक्वाल एक्सचेंज माने गोटे लेबर गोटे श्रमिक ता श्रमदान करुच्ची ता बदल जेती पाइबा कथा से पाउनी से कम पैसा पाउची बाकी पैसा सब प्रॉफिट है कि कैपिटलिस्ट पाखु जाउची तो इकोनॉमिक्स मतलब पछको मार्क्स ऊपर थिबो हम से तळे पढिबा सो विद इन सच ए स्ट्रक्चर ऑफ इकोनॉमिक रिलेशंस एमतिया इकोनॉमिक रिलेशनशिप जोठी थिबो संपर्क अर्थनैतिक संपर्क जोठी थिबो जोठी की आदान प्रदान गुडाक गोटे लोक से संतुष्ट नथिबो असंतुष्ट थिबो गोटे पार्टी ताले सेठी ताको कुआ जिवो अनइक्वाल एक्सचेंज सेटा रेसिप्रोकाल बोली कि रेसिप्रोसिटी अछि बोली कुआ जिवो So reciprocity is the main reason for the exchanges to be stable and consistent. पक्का हेतिवा दरकार और निरंतर होथवा दा माने आजी तम मो भीतर एक्सचेंज टा गोटे प्रकार हिची काली आ गोटे प्रकार हबो परदिन आ गोटे प्रकार ना कंसिस्टेंसी मेंटेन करिवो सब बळे स्टेडीली गोटे प्रकार रो बिहेवियर पैटर्न दिजन जाकर थिबो रेसिप्रोसिटी इज द मेन रीजन फॉर द एक्सचेंजेस टू बी स्टेबल एंड कंसिस्टेंट आज जदि मु तुमको टंका करे दिमाण धान देछि काली भी मु तुमको टंका करे दिमाण धान देबी हुए तो वर्षे पर टंका को गोटे माण धान दे पारे किंतु सेही जो हमर ट्रस्ट दीपट पार्टनर ट्रस्ट सेटा को तुम स्टेबल रखिया पड़िबो स्टेबल माने स्थिर स्थिर माने एक्जेक्टली स्थिर माने स्टैटिक नुह सेटा ओडिया भूल स्टेबल माने रोबस्टली स्टेबल माने जमती गोटे लोक छिड़ा पड़ुनी अनस्टेबल स्टेबल सेही सेंस रे स्टेबल एंड कंसिस्टेंट
ଆଉ ତା ଭିତରେ କିଛି ଅପ୍ ଆଣ୍ଡ ଡାଉନ୍ ହେଉନଥିବ। ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ନିରନ୍ତର ଭାବରେ ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ସମ୍ପର୍କ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଚାଲିଥିବ, ତାହେଲେ ତାକୁ ରେସିପ୍ରୋସିଟି ତା ଉପରେ ସେଇଟା ନିର୍ଭର କରୁଛି। ରେସିପ୍ରୋସିଟି ଇଜ୍ ଦ ମେନ୍ ରିଜନ୍ ହେଲା। ଆଉ ଏଇଥିରେ ଦୁଇଟା ଆକ୍ଟର ଯିଏ ଅଛନ୍ତି କିମ୍ବା ଦୁଇଟା ପାର୍ଟନର, ସେମାନେ ଇକ୍ୱାଲ ଗିଭ୍ ଆଣ୍ଡ ଟେକ୍ଟାକୁ କରିବେ, ଇକ୍ୱାଲ ଗିଭ୍ ଆଣ୍ଡ ଟେକ୍ଟାକୁ କରିବେ। ତାପରେ ନେଚର ଅଫ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି କ'ଣ ନା, ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଫିଚର ହେଲା ତୁମର ଟୁ ରିଟର୍ନ ଏଗେନ୍ଷ୍ଟ ହ୍ୱାଟ୍ ହାଜ୍ ବିନ୍ ରିସିଭ୍ଡ। ବେସିକାଲି ତମେ ମତେ ଦେଲ, ମୁଁ ତମକୁ ଦେଲି ତା ବଦଳରେ ରିଟର୍ନରେ। ମୁଁ ତମ ଧାରୁଆ ହେଇକି ରହିବିନି। ଆମର ଦେଖିବ ସବୁ କହିବେ ଓଡ଼ିଆରେ, ମୁଁ ତମ ଧାରୁଆ ହେବାକୁ ରହିବିନି। ତମେ ଦେଖିବ ପଡ଼ିଶା ଘର ଆମକୁ ଯଦି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ଦେଲା, ଆମେ ବି ସେ ଜାଗା ଖାଲି ଫେରେଇବାନି, ଜାଗାରେ ତରକାରୀ ଦେଇକି ଦେବା। ଏଇଟା ସୋସିଆଲ କଷ୍ଟମ୍। ସୋ ବେସିକାଲି ରିଟର୍ନ ଏଗେନ୍ଷ୍ଟ ହ୍ୱାଟ୍ ହାଜ୍ ବିନ୍ ରିସିଭ୍ଡ, ଯାହା ମତେ ମିଳିଛି ତା ବଦଳରେ ମୁଁ କିଛି ଗୋଟେ ଦେଲି, ସେଟା ହେଲା ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଫିଚର ରେସିପ୍ରୋସିଟିର। ଦିସ୍ ରିଫ୍ଲେକ୍ଟସ୍ ଦ ମୋରାଲ ନେଚର। ଆମର ଯେଉଁ ମୋରାଲିଟି ସାଇଡ୍ଟା କିମ୍ବା ଆମର ଯେଉଁଟା କୋଉଟା ଠିକ୍ କୋଉଟା ଭୁଲ ସେଇ ସାଇଡ୍ଟା, ଏଇଟା ହେଉଛି ରେସିପ୍ରୋସିଟିର ମୋରାଲ ସାଇଡ୍। ସେଟା କ'ଣ କରିବ, ଗୋଟେ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲକୁ, ଗୋଟେ ଲୋକକୁ ତାକୁ ଅବଲାଇଜ୍ କରିବ ଯେ ତୁ ରେସିପ୍ରୋକେଟ୍ କରିବୁ। ଗିଭର ଆଉ ଟେକର, ମୁଁ ଖାଲି ନେବି ହବନି, ମୁଁ ତମକୁ ବି ଦେବି। ସେଇ ପ୍ରକାର ଯାକୁ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଆଇ ଆମ୍ ଅବଲାଇଜ୍ଡ, କିମ୍ବା ମୁଁ ମୋରାଲି ମୋ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ହେଉଛି ତମକୁ ମୁଁ ଦେବି। এটা ହେଲା ଗିଭ୍ ଆଣ୍ଡ ଟେକ୍ ରିଲେସନସିପ୍। ତାପରେ ମୋରାଲ ନେଚର ଅଫ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ହାଜ୍ ଦ ରୁଟ୍ସ ଇନ୍ ଦ ନୋସନ୍ସ ଅଫ୍ ଜଷ୍ଟିସ୍ ଆଣ୍ଡ ଫେୟାରନେସ୍। ତାହେଲେ ରେସିପ୍ରୋସିଟିର ଯେଉଁ ନେଚରଟା ହେଉଛି ମୋରାଲି ଆମେ ଅବଲାଇଜ୍ଡ, ମତେ ଦେଲା ମାନେ ମୁଁ ତମକୁ ଦେବି, ତମେ ମତେ ଦେଲା ମାନେ ମୁଁ ତମକୁ ଦେବି। ତାର ରୁଟ୍ କୋଉଠୁ ଆସିଛି ନା ଜଷ୍ଟିସ୍ ଆଉ ଫେୟାରନେସ୍, ନ୍ୟାୟ ଏବଂ ଫେୟାରନେସ୍ ମାନେ କ'ଣ, ଟୁ ବି ଏକ୍ଜାକ୍ଟ ଓଡ଼ିଆ ମୋର ମନେ ପଡ଼ୁନି। ନ୍ୟାୟ ଅନ୍ୟାୟ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି, ଆଉ ଫେୟାର ମାନେ ଭଲ, ଠିକ୍ ଭୁଲ ତମେ କହିପାରିବ। ଫେୟାର ଅନଫେୟାର ଯେମିତି କହୁଛ, ସେଇ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ଫେଭର୍ସ ଦ୍ୟାଟ୍ ଆର୍ ରିଟର୍ନ, ଯାହାକୁ ମତେ ଫେଭର କଲ, ମୁଁ ତମକୁ ଫେଭର ଦେଲି, କ୍ୟାନ୍ ବି କନସିଡର୍ଡ ଆଜ୍ ଏ ରିୱାର୍ଡ, ଏଇଟା ଗୋଟେ ତମକୁ ପୁରସ୍କାର ଭଳିଆ ବୋଲି ତମେ ତାକୁ ଦେଖିବାକୁ ପଡିବ। ଆଣ୍ଡ ଅଲସୋ ଏଇ ଯୋଉ ଫେଭରଟାକୁ ଆମେ ଯୋଉଟା ରିଟର୍ନ କରୁଛେ, ସେଟାକୁ ଆମେ ରିୱାର୍ଡ ବୋଲି ଭାବିବା, କିମ୍ବା କମ୍ପେନସେଟରୀ ଜଷ୍ଟିସ୍ ଟୁ ଅଲ୍ ଦ ଗୁଡ୍ସ ଆଣ୍ଡ ସର୍ଭିସେସ୍ ରିସିଭ୍ଡ ବାଇ ଦ ଇନିସିଆଲ ଗିଭର। କମ୍ପେନସେଟରୀ ଜଷ୍ଟିସ୍ ମାନେ କମ୍ପେନସେସନ, ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଲି, ମତେ ତମେ ଗୋଟେ ଜିନିଷ କମ୍ପେନସେଟ୍ କରିବ, ଏଇଟା ହେଲା ତୁମ କମ୍ପେନସେଟ୍ କରିବ ମାନେ ତୁମେ ସେଟା ଭରଣା କରିବ। କମ୍ପେନସେଟରୀ ଜଷ୍ଟିସ୍, ସେଇ ଭରଣା କରିବାର ନ୍ୟାୟଟା। ମନେକର ତମେ ଦେଖିବ ଆଜିକାଲି ତ ସେ ସବୁ ସିଷ୍ଟମ ଉଠିଗଲାଣି। ଆମେ ୟଙ୍ଗ ଥିଲାବେଳେ ଗୋଟେ ବାହାଘର ହବ ଘରେ, ଗୋଟେ ବାହାଘର ହେଲେ ତମେ ଦେଖିବ ସମସ୍ତେ କିଛି ନା କିଛି ନେଇକି ଆସିଥିବେ। କିଏ ଦହି ନେଇକି ଆସିଛି, କିଏ ତା ବାଡ଼ିରୁ କଦଳୀ କାନ୍ଦି ନେଇକି ଆସିବ, କିଏ ମୁଗ ଯାଇ ନେଇକି ଆସିବ, କିଏ ବଡ଼ି ପାରିକି ନେଇକି ଆସିବ, କିଏ ଆରିସା ପିଠା ନେଇକି ଆସିବ। ସେଗୁଡ଼ା କ'ଣ କେହି କାହାକୁ କହନ୍ତିନି, ନିଜେ ନିଜେ ପରିଶ୍ରମ କରିକି ଆଣନ୍ତି। ପୁଣି ସେମାନଙ୍କ ଘରେ ବାହାଘର ହେଲେ, ବ୍ରତଘର ହେଲେ, ଏମାନେ ପୁଣି ନେଇକି ଯିବେ। ସେଟା ହେଉଛି ତୁମର କମ୍ପେନସେଟରୀ ଜଷ୍ଟିସ୍। ଗୋଟେ ନ ଆସିଲା, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ରିୱାର୍ଡ। ଇମିଡିଏଟଲି ନ ଦେଇପାର, ପରେ ବି ଦେଇପାର, କିନ୍ତୁ ତମେ ସମ୍ପର୍କ, ସାମାଜିକ ସମ୍ପର୍କରେ ରେସିପ୍ରୋକାଲ ନେଚର, ରେସିପ୍ରୋକାଲ ବିହେଭିୟରଟା ତମର ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ତମ ପାଇଁ ଦରକାର। ତାକୁ ଜନ୍ ରାଉଲ୍ସ କ'ଣ କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଗୋଟେ ଥିଓରି ଅଫ ଜଷ୍ଟିସ୍ ସେଥିରେ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ଏଇଟା କ୍ୟାରେକ୍ଟରଟାକୁ ଦେଇଛନ୍ତି ଆନ୍ ଆଇ ଫର୍ ଆନ୍ ଆଇ, ଦେଇଛନ୍ତି ଆନ୍ ଆଇ ଫର୍ ଆନ୍ ଆଇ। କିନ୍ତୁ ଆମେ ୟାକୁ ବ୍ୟବହାର କରୁ କେମିତି, ଆନ୍ ଆଇ ଫର୍ ଆନ୍ ଆଇରେ ଆମେ କେମିତି ବ୍ୟବହାର କରୁ, ତୁ ମତେ ମାରିଛୁ ମୁଁ ତାର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି। ଏଠି ସେଇ ଅର୍ଥରେ ସେ କହୁନାହାନ୍ତି, ଇଏ କହୁଛନ୍ତି ତୁ ମତେ ଦେଲୁ ମୁଁ ତତେ ଦେବି, ତୁ ମତେ ଗୋଟେ ଆଖି ଦେଲୁ ମାନେ ମୁଁ ତତେ ଗୋଟେ ଆଖି ଦେବି। ନଟ୍ ଇନ୍ ନେଗେଟିଭ ସେନ୍ସ କିମ୍ବା ରିଭେଞ୍ଜଫୁଲ ସେନ୍ସରେ ନୁହଁ। ଆନ୍ ଆଇ ଫର୍ ଆନ୍ ଆଇରେ ବହୁତ ସମୟରେ ଆମେ ୟୁଜ୍ କରୁ ଯେମିତି ଜେସାକୁ ତେସା ଭଳିଆ। ସେଟା କ'ଣ ଆମେ ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ୱେରେ ୟୁଜ୍ କରୁ, ତୁ ମତେ ମାରିଲୁ ମୁଁ ତତେ ମାରିବି। ଏଠି ସେଇ ଜିନିଷ ଆମେ ଡିସ୍କସ୍ କରୁନୁ। ଗୁଡ୍ସ ଆଣ୍ଡ ସର୍ଭିସରେ ଆମେ କହୁଛୁ ତମେ ମତେ ଦେଲ ମୁଁ ତମକୁ ଦେବି, ହେଲା। ଦ କାଉଣ୍ଟର ପାର୍ଟ ଅଫ ହ୍ୱାଟ୍ ହାଜ୍ ବିନ୍ ରିସିଭ୍ଡ, ମୁଁ ଯାହା ପାଇଲି ତାର ପ୍ରତିବଦଳରେ, ସେଟା ହେଉଛି ରିଟ୍ରିବ୍ୟୁଟିଭ ଜଷ୍ଟିସ୍ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି ଜନ୍ ରାଉଲ୍ସ। ସେଥିରେ ଏଠି କ'ଣ ହେଇପାରିବ, କ୍ୟାନ୍ ବି ମନି ଅର୍ ଇଟ୍ କ୍ୟାନ୍ ବି ଗୁଡ୍ସ ଫର୍ ଗୁଡ୍ସ ଆଣ୍ଡ ସର୍ଭିସେସ୍ ଫର୍ ସର୍ଭିସ୍ ଆଜ୍ ଇନ୍ ବାର୍ଟର ସିଷ୍ଟମ।
ମୁଁ ଆଉ ଟିକେ ଆଗରୁ ତମ ବାର୍ଟର ସିଷ୍ଟମ ବିଷୟରେ କହୁଥିଲି ଯେ ଜିନିଷ ବଦଳରେ ଜିନିଷ, ସେବା ବଦଳରେ ସେବା, ସେବା ବଦଳରେ ଜିନିଷ, ଜିନିଷ ବଦଳରେ ସେବା, ଏସବୁ ହେଲା ତୁମର ରିଟ୍ରିବ୍ୟୁଟିଭ ଜଷ୍ଟିସ୍ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଯୋଉ ଚାଲିବ କିମ୍ବା ପଇସା ବଦଳରେ ସେବା ବଦଳରେ ପଇସା, ଜିନିଷ ବଦଳରେ ପଇସା, ତାହେଲେ ଏଇ ପ୍ରକାରର ଆମର ଏଟା ହେଲା କାଉଣ୍ଟର ପାର୍ଟ ଯୋଉଟା କ୍ୟାନ୍ ବି ମନି or can be goods or can be services ହେଲା। ଏଇ ପ୍ରକାର ଯୋଉ ରେସିପ୍ରୋକାଲ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ହଉଛି, ଯୋଉ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହଉଛି, ଏଟା ହଉଛି ଗୋଟେ ଲିଗାଲ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟ ରେ ହଉଛି। ରେସିପ୍ରୋସିଟି ଇନଭଲ୍ଭସ୍ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଅଫ ଇକୋନୋମିକ as well as ନନ୍ ଇକୋନୋମିକ ଗୁଡ୍ସ ହେଲା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ସ୍ଲାଇଡ କୁ ଆସିବା। ଲିଗାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଗୋଟେ ଅଛି, ତାପରେ ପୂର୍ବଟା ଛାଡ଼ିଗଲି ବୋଧେ ଏଇଠି। ଅନସର୍ଟନିଟି ଯୋଉ ଅଛି, ହଁ ତିନିଟା ଫର୍ମରେ ଅଛି। ଅନସର୍ଟନିଟି ଆମ ସୋସାଇଟିରେ ଯୋଉଟା ଅଛି ରିଟର୍ନ ଏକ୍ସଚେଞ୍ଜରେ, ଯଦି ସେଥିରେ ଇକ୍ୱାଲ ହବ କି ନାହିଁ ଡେଲିଭରି କଲା ବେଳକୁ, ସେଇଟା ତାର ତିନି ପ୍ରକାର ଏକ୍ସଚେଞ୍ଜେସ୍ ଅଛି। ତାକୁ ଲିଗାଲ, ରାସନାଲ ଆଣ୍ଡ ସୋସିଆଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ଲିଗାଲରେ କ'ଣ ହବ, ଦିଟାକ ପାର୍ଟିର ଗୋଟେ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟ ହେଲା, ସେମାନେ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟରେ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରିବେ। ଲିଗାଲ ଡିଡ୍ ହେଲା, ଜମି ବାଡ଼ି କେସରେ ସେମିତି ହୁଏ। ବାହାଘର ମାନଙ୍କରେ ତମେ ଦେଖିବ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟ ହେଇଥିବ, ଏତିକି କଂସା, ଏତିକି ଥାଳି, ଏତିକି। ଏବେ ଆଜିକାଲି ନାହିଁ, ମୁଁ କହୁଛି ଜଷ୍ଟ ତମକୁ ସୋସିଆଲ କଷ୍ଟମ ଅଛି, ଯୋଉମାନେ ରୁରାଲ ଏରିଆରେ ଅଛ ସେଠି ବି ଅଛି, ନାହିଁ ବୋଲି ନାହିଁ। ବାହାଘରରେ ମୁଁ ଏଇଟା ଗହଣା ଦେଲି ମୋ ଝିଅକୁ, ଜୋଇଁକି ଏଇଟା ଦେଲି, ଏସବୁ ଜିନିଷ ଗୁଡାକ ବେଳେ ବେଳେ ଆଗ୍ରିମେଣ୍ଟ କାଗଜପତ୍ରରେ ବି ଲେଖା ହୁଏ। ସୋ ଲିଗାଲ ଡିଡ୍ ଅଣ୍ଡର ଲିଗାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ one partner can sue the other if the other fails to reciprocate। ଯଦି ସେଥିରେ ରେସିପ୍ରୋକେସନ ପାଇଁ କିଛି ଗୋଟେ ବାଟ ଥିବ, ଯଦି ସେ ନ କଲା, ତାହେଲେ ତମେ ତାକୁ ସୁ କରିପାରିବ। ସୁ କରିପାରିବ ମାନେ ତମେ ତାକୁ କୋର୍ଟକୁ ନେଇପାରିବ। ଆଉ ତମେ ତ ଜାଣିଥିବ, ତମମାନେ ବେଶୀ ଇଣ୍ଟେଲିଜେଣ୍ଟ, ତମେ ଏଇଟା ବୁଝିପାରିବ, ଲିଗାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ବେଶୀ କିଛି କଷ୍ଟ ନାହିଁ। ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ କେତେବେଳେ ନା, ଦିଟା ପାର୍ଟି ରାସନାଲ ହେଇଥିବେ, ତାଙ୍କ ରିଜନିଂ କରିବାର ଶକ୍ତି ଥିବ, ଠିକ ଭୁଲ ଭଲ ମନ୍ଦ ଜାଣିବାର ତାଙ୍କର ମାନେ କ୍ୟାପାବିଲିଟି ଥିବ, ତାଙ୍କର ସେତିକି ଜୋର ଥିବ, ତମେ କହିପାରିବ। ସୋ ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଇଜ ବେସ୍ଡ ଅନ୍ ଦ ଆଇଡିଆ ଅଫ ରିଜନିଂ ଯୋଉଟା କହୁଛନ୍ତି, ଦ ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଅଫ ଦ ପାର୍ଟନର୍ସ ଇନଭଲ୍ଭ ଇନ୍ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ। ଯୋଉମାନେ ଇନଭଲ୍ଭ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଛି ରାସନାଲ, ତାକୁ କୁହାଯାଉଛି ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ। ରିପିଟେଡ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଗୁଡାକରେ କ'ଣ ହୁଏ, ଦିଟାକ ପାର୍ଟିର ରାସନାଲ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଥାଏ, ଆଇଡିଆ ଅଫ ରିଜନିଂ ଥାଏ, ଦିଟାକ ପାର୍ଟିର ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଥାଏ, ଇକୋନୋମିକ ଗୁଡ ହଉ କିମ୍ବା ନନ୍ ଇକୋନୋମିକ ଗୁଡ ହଉ, ଯୋଉଟା କି ଆଗକୁ ଆହୁରି ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ବେନିଫିଟ ପାଇବା ପାଇଁ ଦିପଟ ପାର୍ଟିକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଏଥିରେ କ'ଣ ହବ, ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟରେ ଗୋଟେ ଜିନିଷ କ'ଣ ହବ, ଅନସର୍ଟନିଟିଟା କମିବ। ଲିଗାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟରେ ତ ପୁରା କମିବ, କାହିଁକିନା ତମେ କାଗଜପତ୍ର ସବୁ ଜିନିଷ ରଖିଲ। ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟରେ ବି ଅନସର୍ଟନିଟି ବହୁତ ମାତ୍ରାରେ କମିବ, କାହିଁକିନା ତମେ ଭବିଷ୍ୟତରେ ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହେଲା ବେଳକୁ ତମେ ଦିଟାକ ପାର୍ଟି ଯଦି କଥାରେ ପକ୍କା କିମ୍ବା ରିଜନିଂରେ ପକ୍କା, କିମ୍ବା ତମମାନଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ମାନେ ତମେ ମାନେ ଠିକ ଯୋଉ କଥାବାର୍ତ୍ତା କରିଛ, ତାହେଲେ ସେଇଟା ତମକୁ ଫ୍ୟୁଚରରେ ହେଲ୍ପ କରିବ। ତାହେଲେ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଅଫ ରେସିପ୍ରୋସିଟି ଆରାଇଜେସ୍ ଆଉଟ୍ ଅଫ ଦ ପାର୍ଟନର ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ ବିହେଭିୟର। ପାର୍ଟନର ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରିକି ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ଯୋଉଟା କହୁଛନ୍ତି, ରାସନାଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ, ତାକୁ ସେଟା ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଦିଗ। ସୋସିଆଲ ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟ ହେଲା କ'ଣ ନା, ତମେ ଗୋଟେ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରୁଛ, ଇନିସିଆଲ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ସପ୍ଲାଏ ସାଙ୍ଗରେ ଇନଫର୍ମେସନ ପାଉଛ, ପାର୍ଟନରର ପୋଟେନ୍ସିଆଲ ତମେ ଦେଇପାରୁଛି କି ନାହିଁ। ଏଠି କ'ଣ ହବ, both the partners do not possess any information in advance about the other. Under social enforcement norms, the partners network within the society aids in supplying the information to the other। ପାର୍ଟନର ଯୋଉ ନେଟୱାର୍କ ଅଛି, ସୋସିଆଲି ତମେ ଯୋଉଟା କରିପାରିଛ, ସେଇ ଅନୁସାରେ ତମେ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କ ବିଷୟରେ ଜାଣିପାରିବ କିମ୍ବା ଆଦାନ ପ୍ରଦାନ କରିପାରିବ। ସୋସିଆଲ ନେଟୱାର୍କରେ କ'ଣ ହବ, ଦିଟାକ ପାର୍ଟି ରୁଲ୍ସ ଅଫ ରେସିପ୍ରୋସିଟିକୁ ରେସପେକ୍ଟ ଦଉଥିବା ଦରକାର, ନହେଲେ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରିପାରିବେନି। ଜଣେ ଭାয়োଲେଟ୍ କରିଗଲେ ଆଉ ଜଣେ ସେଟା ଫ୍ରୁଟଫୁଲ ହବନି। କିନ୍ତୁ ତିନିଟାକ ଆକ୍ଚୁଆଲି ଓଭରଲାପିଂ, ତମେ କହିପାରିବନି ଇଏ ଅଲଗା ସିଏ ଅଲଗା ସିଏ ଅଲଗା। ତିନିଟାକ ୱେରେ ଆମେ ରେସିପ୍ରୋସିଟି ବିଷୟରେ, ଆପ୍ରୋଚ ବିଷୟରେ, ଅନସର୍ଟନିଟି କମେଇବା ପାଇଁ କିମ୍ବା ଅନସର୍ଟନିଟି ନ ହେବା ପାଇଁ ଆମେ କହିପାରିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଆସିବା ଡିଫରେଣ୍ଟ ଫର୍ମସ ଅଫ ରେସିପ୍ରୋସିଟି। ସେ କ'ଣ କଲେ, ମାର୍ଶାଲ ସାଲିନ୍ସ ତିନି ପ୍ରକାରର ରେସିପ୍ରୋସିଟି ବିଷୟରେ କହିଲେ। ସେ ପୁରୁଣା ଷ୍ଟଡି କରିଛନ୍ତି, ପାଷ୍ଟ ଆଉ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଯେତେବେଳେ ବି ଦେଖ ତିନି ପ୍ରକାରର ଅଛି, ଜେନେରାଲାଇଜ ରେସିପ୍ରୋସିଟି, ବାଲାନ୍ସ ରେସିପ୍ରୋସିଟି, ନେଗେଟିଭ ରେସିପ୍ରୋସିଟି।
ଜେନେରାଲାଇଜ୍ଡ ଆଦାନ ପ୍ରଦାନ, ବାଲାନ୍ସଡ ଆଦାନ ପ୍ରଦାନ, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ବାଲାନ୍ସଡ ହଉଛି ଓଡ଼ିଆଟା କ'ଣ ବାଲାନ୍ସଡ, ନେଗେଟିଭ ହଉଛି ତମର ନେଗେଟିଭ ଜାଣିଛ, ବାଲାନ୍ସ ଜାଣିଛ, ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ତିନିଟା ୱେରେ ଆସିଛି ହେଲା। ଏମାନେ ଆମକୁ କ'ଣ ଇନଫର୍ମେସନ୍ ଦିଅନ୍ତି? ଭ୍ୟାରିଂ ଲେଭେଲ୍ସ ଅଫ୍ ରିଲେସନସିପ୍ ୱିଦିନ୍ ଏ ସୋସିଆଲ ସେଟିଂ। ଗୋଟେ ସୋସିଆଲ ସେଟିଂ ଭିତରେ କେଉଁ କେଉଁ ପ୍ରକାର ରିଲେସନସିପ୍ କାମ କରୁଛି, ତାଙ୍କର ଇକ୍ୱେସନ୍ କ'ଣ, ସେ ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିପାରୁ ଜେନେରାଲାଇଜ୍ଡ, ବାଲାନ୍ସଡ ଆଉ ନେଗେଟିଭ ରେସିପ୍ରୋସିଟି ଉପରେ ବେସ୍ କରିକି। ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି କ'ଣ ହେଇଥିଲା ନା ଇଟ୍ ଇଜ୍ ବ୍ରଟ୍ ଇନ୍ ଟୁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ବାଇ ସୋସିଆଲ ଗ୍ରୁପ୍ସ। ବାଲାନ୍ସ ରେସିପ୍ରୋସିଟି ହେଉଛି ଏମ୍ପ୍ଲଏଡ୍ ବାଇ କମ୍ୟୁନିଟିଜ୍, କମ୍ୟୁନିଟି ବାଲା ଏମ୍ପ୍ଲୟ କରନ୍ତି ଯେଉଁଠିକି ରିଜନେବୁଲ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଚାଲିଥାଏ। ନେଗେଟିଭ ରେସିପ୍ରୋସିଟି ଏମ୍ପ୍ଲଏଡ୍ ବାଇ କମ୍ୟୁନିଟି ହୁ ହାଭ୍ ନେଟୱାର୍କସ୍ ବେସ୍ଡ ଅନ୍ ଡିଷ୍ଟାନ୍ସ, ଯେଉଁଠିକି ନେଗେଟିଭ ରେସିପ୍ରୋସିଟି ହେବାର ଚାନ୍ସେସ୍ ବହୁତ ଅଛି। These three reciprocity forms can coexist simultaneously and work together. Generalized reciprocity, balanced, negative ତିନିଟାକ ଏକାଠି ରହିକି ବି ସୋସାଇଟିରେ କାମ, ସମାଜରେ କାମ କରୁଥିବେ। Generalized reciprocity କ'ଣ ନା it is a form of reciprocity often motivated by compassion to give as well as the generosity of spirit। ଆମେ ଯେଉଁଟା ଦାନ କହୁଛୁ, ଦାନ କରୁଛନ୍ତି ଲୋକମାନେ, ସେଇଟା ହେଉଛି ବେସ୍ ମୋଟିଭେସନ୍ ହେଉଛି by compassion or to give as well as the generosity of spirit। ମୋର ସ୍ପିରିଟ୍, ଆଇ ଏମ୍ ଜେନେରସ୍ ପର୍ସନ୍, କିମ୍ବା ମୁଁ ଗୋଟେ ମୋଟିଭେଟେଡ୍ ହେଉଛି ଲୋକମାନଙ୍କ ସେବା କରିବି, ସେଇ କେସ୍ରେ ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ତାକୁ ଗୋଟେ ପ୍ରକାରର ଫର୍ମ ବୋଲି କୁହାଯିବ। ଇଟ୍ ଇନଭଲ୍ଭସ୍ କ'ଣ? ସମଥିଙ୍ଗ ଫର୍ ନଥିଙ୍ଗ କାଇଣ୍ଡ ଅଫ୍ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ। ମୁଁ ତମକୁ ଯେଉଁ ଦେଉଛି ଏଇଟା ହେଉଛି ପିଓର ଦାନରେ ଯିବ, ଗୋଟେ ଡୋନେସନ୍, କିମ୍ବା ମୁଁ ପୁରାପୁରି ଜିନିଷ ଦେଇ ଦେଉଛି, ସେଇ ସେନ୍ସେସରେ ଯିବ ଏଇଟା। ସମଥିଙ୍ଗ ଫର୍ ନଥିଙ୍ଗ କାଇଣ୍ଡ ଅଫ୍ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ, ତାମାନେ ମୁଁ ଯେଉଁ ଦେଉଛି ଜିନିଷ କିମ୍ବା ସର୍ଭିସ୍, ସେବା, ତା ବଦଳରେ ମୁଁ କିଛି ପ୍ରତ୍ୟାଶା ରଖୁନି, ତା ବଦଳରେ ମୁଁ କିଛି ପ୍ରତ୍ୟାଶା ରଖୁନି, ମୁଁ ଦେବାରେ ହିଁ ଆନନ୍ଦ ପାଉଛି। ଆଟେନ୍ ସାଟିସ୍ଫ୍ୟାକ୍ସନ୍ ଓଭର ଦ one way transaction regardless of expecting something in return। ମୋତେ ଆରପଟ ଲୋକ କ'ଣ ଦେଉଛି ନ ଦେଉଛି ସେ ବିଷୟରେ ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁନି, ମୁଁ ଦେବାରେ ଆନନ୍ଦ ପାଉଛି। ତେଣୁ ଏଇଟା ହେଲା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜେନେରାଲାଇଜ୍ଡ ରେସିପ୍ରୋସିଟି ଆକୁ କହୁଛନ୍ତି, ଯେଉଁଥିରେ କି ୱିଦାଉଟ୍ କିଛି ନ ଭାବିକିରି ମୁଁ ଦେଉଛି, କିଛି ଜିନିଷ ଆଶା ପ୍ରତ୍ୟାଶା ନ ରଖିକିରି ମୁଁ ଦେଉଛି ହେଲା। ତାହେଲେ ୱିଦାଉଟ୍, ଏଠି ତଳେ ଅଛି ଇନଭଲ୍ଭସ୍ ଗିଭିଂ ୱିଦାଉଟ୍ ଆଣ୍ଟିସିପେସନ୍ ଫର୍ ଏନି ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ରିଟର୍ନ ଇନ୍ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ। ସେ ମୋତେ ଦେଉନି ମୁଁ କାହିଁ ଦେବି, ସେମିତି ନାହିଁ, ସେ ଦେଉ ନ ଦେଉ ମୁଁ ତାକୁ ଦେବି। ଏଇ ଯେଉଁ ଆଟିଚ୍ୟୁଡ଼ଟା, ଏଇଟା ହେଉଛି ବେନେଭୋଲେଣ୍ଟ ଆଟିଚ୍ୟୁଡ଼ କହୁଛନ୍ତି, ଏଇଟାକୁ ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ସୋସିଓଲୋଜି ଟର୍ମରେ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି। ଏଇଟା କେଉଁଠି ଅଛି? ପ୍ରିଭାଲେଣ୍ଟ ଇନ୍ ସୋସାଇଟି, ସେଇ ସୋସାଇଟିରେ ଅଛି ଯେଉଁଠି ଲୋକମାନଙ୍କର ଇମୋସନାଲ ଆଟାଚମେଣ୍ଟ ଟୁୱାର୍ଡସ୍ ୱାନ୍ ଆନାଦର ଅଛି, ଯେଉଁଠି ଫ୍ୟାମିଲି ସିଷ୍ଟମ୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ, କମ୍ୟୁନିଟି ସିଷ୍ଟମ୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ, ଇମୋସନାଲ ଆଟାଚମେଣ୍ଟ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ, ସେଇ ସବୁ ଜାଗାରେ ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ତମେ ଦେଖିବ। ଘରେ ଦେଖିବ ବଡ଼ ଭାଇ କରିଚାଲିଥିବ, ସାନମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି ଆଶା ରଖି ନ ରଖିକି ମୋର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଭାବିକି କରିଥିବ, ବାପା ମାଆଙ୍କ ପାଇଁ ମୋର କର୍ତ୍ତବ୍ୟ, ଫ୍ୟାମିଲି ପାଇଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ବାପା କରୁଛି ଛୁଆ ପାଇଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ। ସେଠି ଆମେ ଭାବୁନୁ ଯେ ଆମ ପିଲା ଆମକୁ କ'ଣ କରିବ କି, କ'ଣ ଦେବ କି, କିଛି ଦେବନି, କ'ଣ ଦେବ ଆମକୁ, ସେ କ'ଣ ଆମକୁ ପଚାରିବ, ଏମିତି ଭାବୁନୁ। ଇମୋସନାଲ ଆଟାଚମେଣ୍ଟ ଜାଗାରେ ଆମର ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟିଟା ବେଶୀ କାମରେ ଆସେ ହେଲା। ତାପରେ କମନ୍ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ କ୍ୟାନ୍ ବି ଏଠି ଅଛି, ଟ୍ରାଡିସନାଲ ଆଣ୍ଡ କଣ୍ଟେମ୍ପୋରାରୀ ଫ୍ୟାମିଲିଜ୍ ଇନ୍ ହ୍ୱିଚ୍ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ନର୍ଚର୍ ଦେୟାର ଚିଲଡ୍ରେନ୍। ଏଠି ତଳେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ଟା ଦେଇଛି, ତାକୁ ଆଉ ଯିବିନି ମୁଁ ତା ଭିତରେ। ତାପରେ ଏକେ ଆଗକୁ କଲେ ଯେ ଏଇ ଯେଉଁ ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟିରେ ସର୍ଭିସ୍ ଆଉ କିମ୍ବା ଗୁଡ୍ସ given by one is not necessarily returned by the receiver but by some other, pay it forward reciprocity। so generalized reciprocity से कहले pay it forward reciprocity, ମୁଁ କହିଲି ମୋ ପିଲା ପାଇଁ, ମୋ ପିଲା କଲା ତା ପିଲା ପାଇଁ, କିମ୍ବା ଅଜା ପାଇଁ, ସେ କଲା ପରେ ଆମେ ବୁଢ଼ା ହେଲା ବେଳେ ସେ ଆମ ପାଇଁ କଲା। pay it forward ସେଟା କହୁଛନ୍ତି, pay it forward, ପରେ ପରେ ପେ କରିବ, ପରେ ପେ କରିବ, ତାକୁ ସେଟା କହୁଛନ୍ତି ପେ ଇଟ୍ ଫରୱାର୍ଡ ରେସିପ୍ରୋସିଟି। ତାକୁ କିଏ କହିଲେ? ଏକେ କହିଲେ, ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟାକିସ୍ 2010ରେ କହିଛନ୍ତି। ଅଦର ୱେ ଟୁ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଜେନେରାଲାଇଜ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ଇଜ୍, କେ ଫାଉଲର ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟାକିସ୍ ଦୁଇ ଯାକ କହିଲେ ଯେ ଯଦି ଗୋଟେ ଲୋକର ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଟାଇମ୍ରେ ପାଷ୍ଟରେ ସିଏ ଗୋଟେ କାହା ଦ୍ୱାରା ସାହାଯ୍ୟ ପାଇଛି, କାହାଠୁ ଗୋଟେ ସାହାଯ୍ୟ ପାଇଛି, ତାହେଲେ ସେ ଲୋକ କ'ଣ କରିବ? ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ, ତାକୁ ସେ ସାହାଯ୍ୟ କରୁ ନ କରୁ। ମନେକର ମୁଁ ଗୋଟେ ସାହାଯ୍ୟ ପାଇଛି, ମୋତେ ଗୋଟେ ଲୋକ ସାହାଯ୍ୟ କରିଛି କିଛି ସାହାଯ୍ୟର ଆଶା ନ କରିକିରି, ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି?
आ गोटे लोक को साहाଯ୍य करबी किछि आशा न रखिकरी मते गोटे किए पैसा हेल्प कर मते पाठ पढ़ाई मु कौन करी आउ जन को पाठ पढ़ी सेटा मो उपरे से प्रकार प्रभाव पकेब है सो पीपल जो चूज टू ऑफर हेल्प टू अदर्स ऑन द बेसिस ऑफ whether they were offered any help in the past without taking into consideration the person who initially offered the help प्रथमे जे ताको हेल्प करथिला ताको देई न पारंती किंतु अन्य लोक मान को से माने अन्य मान को देई पारंती सो आउ कोन हबो ना जो माने कि अन्य मान को द्वारा आगुरु हेल्प पाइचंती से माने भविष्य रे भी से मान को अन्य मान को हेल्प करिवे दिस इज इंडिपेंडेंट ऑफ द आइडेंटिटीज ऑफ द गिवर्स of help as well as those at the receiving end जे पाउची एवं जे दउची तांकर इंडिपेंडेंट तांको बाद देकी भी आमे करि पारुछो मु पाइची तण मु मुंडे सेटा अछि जे मते दब मु देबी से जिनसटा दैट इज पेड फॉरवर्ड रेसिप्रोसिटी से कहउचंती एटा होची कोन कोठी डोमिनेंट ना स्मॉल ह्यूमन सेटलमेंट जोटी छोटो छोटो सेटलमेंट अछि किमा रिलेटिव्स माने अछंती किमा कम्युनिटी अछि जोठी कल्चरली से माने बाउंड सेही सब जगह रे एटा देखा जाए बैलेंस रेसिप्रोसिटी रे कोन हुए ना कम्युनिटी भितरे किंबा इंडिविजुअल भितरे हुए किंतु ओवर ए लॉन्गर पीरियड ऑफ टाइम वर्ष वर्ष धरि तमे देखिबो वर्ष वर्ष धरि कि हमें सुना दुकान गोटिए सुना दुकान सुना किनछु 20 वर्ष पूरी मंदिर तमे जाउछ पूरी मंदिर तम पुथी बाहर कर दोची केबे तमरो 4 जनरेशन तळे की आस्थिल दैट इज अ रिलेशनशिप forming relationship between communities or between individuals or between two parties and maintaining that for a long period of time लंबा समय पे ताको मेंटेन करबा एटा हला बैलेंस्ड रेसिप्रोसिटी गोटे कॉमन एग्जांपल एठी अछि रेसिप्रोकल इनविटेशंस टू सेरेमनीज एंड अदर ओकेजन्स जोटे तमे बाहागर बतवरे मु डाकिली तम मते डाकिलो तम मते डाकिछ मु तुमको डाकिली एई प्रकार जिंस किंतु एई बेले बेले कोन होई जगह रे रेसिप्रोकेटेड हैला बेलकू ऑलमोस्ट इक्वली न हेई पारे पूरा पूरी समान भाव में न हेई पारे ताले बैलेंस टू बैलेंस करा जाए एक्सचेंज एंड मीट द एक्सपेक्टेशंस ऑफ द गिवर फॉर हिज सैटिस्फैक्शन सेते बेले बेले प्रॉब्लम हेई पारे ना काहे कि ना हमें तार सैटिस्फैक्शन अनुसार हमें ताको पे बैक करि न पारू The return in balanced reciprocity is immediately anticipated or as per the demands of the giver. एटा संगे संगे दिया जाए as per the demand of the giver किंतु लंबा समय पर्यंत थाए सम बेले बेले कोन हुए ना गिवर गोटे जे दउची से गोटे फिक्स टाइम करथिबो स्पेसिफिक टाइम फिक्स करथिबो तार रिटर्न रो यदि तमे सेही समय भीतर रेसिप्रोकेट न कल ता हेले कोन होबो ना डिसकंटिन्यूटी आरंभ होबो तम भीतर प्रॉब्लम आरंभ होबो आ जो गुड्स एंड सर्विसेस रा आदान प्रदान चलथिला सेटा हेई पाइबनी तापरे एई केस रे कोन होबो ना मन कर मु गोटे टाइम तुमको देछि मु तुमको 10,000 टका देछि मते गोटे समय भीतर तमे न फेरिला तो मु कोन करबी मु नेक्स्ट टाइम मते मांगिले पैसा एमती मु देबिनी पैसा मांगिले 10,000 टका बहुत बड़ अमाउंट मन को 100 टका तमे नेइछ मते फेरिलनी मते कहितलो गोटे 10 दिन भीतर फेरेबो न फेरिकी मते वर्षे कर दलो तापर मु कोन हो तम मो प्रति बेसिक जो तम प्रति मोर थिला कोन कहंती जो तम प्रति मोर जे नाही तमे ठीक लोक तमे देले किछ असुविधा नाही मु तुमको देले मु त फेरी पाइबी से जो विश्वास ता मोर रहिलानी so the giver will discontinue transferring goods to the receiver but giver also chit chats to others compels the receivers to reciprocate or sometimes terminates all relations with the receiver until the latter returns goods and services of equal or approximately equal value ताले ए केस रे कोन होबो ना से सोशल प्रेशर पके कि तमटू जिनस फेरी पाइबा को चेष्टा करिवो बैलेंस रेसिप्रोसिटी डज नॉट इन्वॉल्व बार्गेन और नेगोशिएशंस between the two parties okay ताले फंडामेंटल ए फॉर्म बैलेंस रेसिप्रोसिटी रो फंडामेंटली कोन ना एठी बार्गेन की नेगोशिएशन हुए नै आउ कोन हुए रिसीवर होची अंडर ऑब्लिगेशन टू रेसिप्रोकेट मु तमे मते कोन देइछ माने मु तुमको देबी एटा हला जनरलाइज रे कोन तमे मते मु तुमको कोन दउची माने मु तार किछ आशा रखनी एठी कोन मु तुमको दउची माने तमे मते दबो बाहागर बेले तुम झील को मु सुना चेन देइछि माने मु एक्सपेक्ट करी तुम झील बाहागर को सुना चेन दबो तमर परिस्थिति जहाँ भी थाउ एटा हला तुमरो बैलेंस्ड रेसिप्रोसिटी आ सोशल प्रेशर पकेकरी एटा काम हुए विद इन द इंडियन फैमिलियल सेटअप देखो एट देइछि टू साइड फ्लो ऑफ सब्सटेंशियल गुड्स इन्फॉर्म्स द अटैचमेंट बिटवीन टू पार्टीज एंड डिफाइन देयर रिलेशनशिप जो एग्जांपल ता तुमके ना दउथली
ହେଲା। କିନ୍ତୁ ଇକ୍ୱାଲ ରେସିପ୍ରୋକେସନ ବେଳେ ବେଳେ ହେଇପାରେନି ଏଇ କେସ୍ରେ। ସେଥିପାଇଁ ଏଠି କାହା ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରିବ? ଫେୟାର ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ୱିଦାଉଟ୍ ଏନି ଡାଇରେକ୍ଟ ବାର୍ଗେନ୍ ଅନ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି ବେସ୍ଡ ଅନ୍ ଫେୟାର ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରିବ। ନେଗେଟିଭ ରେସିପ୍ରୋସିଟି, ନେଗେଟିଭ ଗୋଟେ ଗଲା ଜେନେରାଲାଇଜ, ଗୋଟେ ଗଲା ବାଲାନ୍ସଡ। ନେଗେଟିଭ ହେଲା ଅପୋଜିଟ୍ ଅଫ ଜେନେରାଲାଇଜ ରେସିପ୍ରୋସିଟି and the use of and its use is among the economists and social scientists. It is very rare, बहुत rarely negative reciprocity तमे पाइबो। नेगेटिव रेसिप्रोसिटी तमे मार्शल साइलेंस टाइटल बही जो स्टोन एज इकोनॉमिक्स पब्लिश हेतला सेथिरे लिखा हैची एई फॉर्म रे कोन हबो? वन पार्टी intends to gain at the expense of others। मु सबबेले तमटो नेबी, मु सबबेले तमटो नेबी without any reciprocation at the expense of others। ताले एटी both the parties make efforts, दीटा का पार्टी माने effort करंती to acquire all in the exchange processes by returning as little as possible। जते कम मु ता बदले देई परिबे, एटा हला तमर नेगेटिव रेसिप्रोसिटी। ता माने obtaining goods and services at the nominal cost। केते कम रे मु नेबी, एटी बार्गेन चलिबो, ए केस रे बार्गेन चलिबो जदी मनी टर्म में चलची। এই ফর্মরে কোন হবো? ওয়ান অলওয়েজ ইন্টেন্ডস টু টেক রিভেঞ্জ, सबले प्रतिशोध नबाक चेष्टा करिवो, which subsequently results in the subsequently sorry जहा कि परवर्ती काल रे प्रॉफिट लाभर कमी दबो एवं गोटे नॉन कोऑपरेटिव एटमॉस्फियर क्रिएट करिवो दीटा का पार्टी भितरे, जोटा कि फर्दर एक्सचेंज आदान प्रदान रिलेशनशिप संपर्क को खराब कर दबो। ताले कोलम कहले ताको पाइए रेसिप्रोकेशन ऑफ रिवेंज एंड रिटालिएशन फॉर डिटरेंट, जेमति प्रतिशोध कहउतले आई फॉर एन आई टू एग्जांपल अछि, सेमति तमे मो घरे लोक मारछ मु तम घर लोक मार देबी, एई प्रकार जो रेसिप्रोकेशन ऑफ रिवेंज एंड रिटालिएशन फॉर डिटरेंस which is only partially symmetrical to and does not have the fundamental role of reciprocity। okay, negative reciprocity प्राय रेयर बोली से माने कहउचंती, एटा based on the behavioral aspects and is significant in socio-economic milieu। It involves exchange based on retaliation such as haggling, barter, gambling, chicanery, theft, other varieties of seizure। এই सबु जगह रे तमे देखिबो एक्सचेंज जो होची एगुडा सब नेगेटिव एक्सचेंज। बार्टर रे हबा कथा नुह, किंतु तम बहिर एग्जांपल देइचंती रिटालिएशन तो बार्टर सिस्टम रे एक्चुअली बार्टर सिस्टम रे प्रॉब्लम कोन हुए? तमे मन करो मु गोटे छेली बिक्री कली, मो आर लोकर छेली पूरा छेली दरकार नै, मोर किंतु दरकार मन करो 2 किलो चावल, ताकू मु 2 किलो चावल छेलीर दाम एक्चुअली 25 किलो चावल संगे सम्मान, किंतु मु जहा को देबी 2 किलो ता बदले मसे 2 किलो चावल देला, ताले सेटा गोटे अनइक्वल एक्सचेंज हैला। से केस रे सुविधा हलानी, लोक मते ठकिला, मोर खराब समय देखि कि मते ठकिला, तनो एई गुडा को बार्टर सिस्टम रे मे बी सेटा को मीन करी से रहिले कि कहिचंती। तनो एट सब केस रे होची तमे नेगेटिव मु जते कम देई परिबी किबा देबिनी, से प्रकार सिचुएशन हला नेगेटिव रेसिप्रोसिटी। वर्तमान हम आसीबा गिफ्ट। गिफ्ट माने जोटा दान किबा उपहार। गिफ्ट कैन बी कंसिडर्ड एज ए सोशल सामाजिक अर्थनैतिक और सांस्कृतिक आदान प्रदान, जोटा कि आमर ह्यूमन सोसाइटी मनुष्य समाज रे सब बळे इंट्रिंसिक माने सब बळे अछि भितर अछि अक्रॉस द ग्लोब, माने सब आडे वर्ल्ड रो सब आडे मनुष्य समाज भितरे हमर जो सामाजिक अर्थनैतिक एवं सांस्कृतिक आदान प्रदानटा सब बळे अछि एवं एटा सोशल रिलेशनशिप को सस्टेन करिया पई संपर्कटा को सुरुखुरे चलेवा पई एटा भी निहाती दरकार किंबा बहुत इंपोर्टेंट। गिफ्ट कैन बी मटेरियल और नॉन मटेरियल। मटेरियल तुम जानिछ भौतिक, नॉन मटेरियल होची अभौतिक। भौतिक माने हमको आखिरे देखा जाउनी, ट्रांजिबल गोटे जिनस हमको आखिरे देखा जाउनी, से प्रकार जिनस मटेरियल और नॉन मटेरियल थिंग्स ट्रांसफर्ड आइदर वॉलंटरीली मनोक मन देइचंती अन्य जन लोक को किंबा बेले बेले अन्य लोक मागिची मु देइची, सेही केस रे एटा हला गिफ्ट। मु मो आडू देली, से लोक मागिनी, बेले बेले आर लोक मागिची मु देइची, तणु सेटा भी एटा हला तुमरो गिफ्ट। कॉमन एग्जांपल ऑफ मटेरियल गुड्स रो एग्जांपल हला मनी, टैंजिबल थिंग्स जोटा कहउचंती, आ नॉन मटेरियल थिंग्स रे हला टाइम, अटेंशन, लव। आम छुआ बड़ होउची, छुआ बड़ हला को गोटे छुआ तमे बड़ होउछ, तमे कोन एमती मनु मन बड़ होइछ ना, तमे केते लोकंक दान रे बड़ होइछ, एमती न जे तमे एकला बड़ होई जाइछ।
ତମ ମା ବାପାଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ତମ କକେଇ, ତମ ଦଦେଇ, ତମର କକେଇ ପୁଅ ଭାଇ, ପିଇସି ନାନୀ, ମାମୁଁ ମାଉସୀ, ତମକୁ କିଏ କାନ୍ଧରେ ନେଇକି ଯାତ୍ରା ଦେଖେଇଛି, ତମକୁ କିଏ ସ୍କୁଟରରେ ବୁଲେଇଛି, ତମକୁ କିଏ ନୂଆ ଜିନିଷ ଶିଖେଇଛି। ତେଣୁ ସେଟା ହେଉଛି ଦାନ ୱିଦାଉଟ୍ ଏନି ରେସିପ୍ରୋକେସନ୍। ତମେ କ'ଣ ଜାଣିଛ ଯେ ତମ ପାଇଁ କିଏ କ'ଣ କରିଛି? ନାଇଁ, ସେଇ ହେଲା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜିନିଷ ଯୋଉଟାକି ଆମର ନନ୍ ମ୍ୟାଟେରିଆଲ ଥିଙ୍ଗ, ଯୋଉଟା ଟାଇମ୍, ଆଟେନସନ୍, ଲଭ୍ସ ମିଳିଛି ଆମକୁ, ସେଗୁଡ଼ାକ ହେଲା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଗିଫ୍ଟ। ୱି ଆର୍ ଗିଫ୍ଟେଡ୍ ଚିଲଡ୍ରେନ୍। ଆମେ ବେଳେ କହୁଛୁ ଆଇ ଏମ୍ ଏ ଗିଫ୍ଟେଡ୍ ଚିଲଡ୍ରେନ୍, ମାନେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କର ଲଭ୍ ଆଫେକ୍ସନ୍ଟା ପାଇଛି। ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଫିଚର ହେଉଛି ଗିଫ୍ଟର କ'ଣ? ଦେର୍ ଇଜ୍ ଅଲୱେଜ୍ ଏ କାଇଣ୍ଡ ଅଫ୍ ରେସିପ୍ରୋସିଟି। ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଗୋଟେ ଅଛି। କିମ୍ବା ମନେକର ମୁଁ ତମକୁ ସେବା ଦେଇଛି, ତମେ ମୋତେ ସେବା ନ ଦେଇପାରିଲ, ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ସେବା ଦେଲ, ସିଏ ଗୋଟେ ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କଲେ ସେଟା ରେସିପ୍ରୋସିଟିରେ। କିନ୍ତୁ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଫିଚର ଏଠି ହେଉଛି ଗୋଟେ ପ୍ରକାରର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ସେଥିରେ ରହୁଛି। ଗିଫ୍ଟ ଦେବା ପାଇଁ ରହୁଛି, ଗିଫ୍ଟ ପାଇଲେ ବି ରହୁଛି। ସେଥିପାଇଁ ଗିଫ୍ଟ ଗିଭିଂ ହେଉଛି ଫ୍ୟାସିନେଟିଂ ଆଣ୍ଡ ଅନ୍ ୟୁନାନିମସ୍ ଆକ୍ଟିଭିଟି କ୍ୟାରିଡ୍ ଆଉଟ୍ ବାଇ ହ୍ୟୁମାନ୍ ବିଙ୍ଗ। ସମସ୍ତେ ଏଟାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ଏବଂ ଆଗକୁ କ୍ୟାରି ଓଭର କରନ୍ତି, ଆଗକୁ ନିଅନ୍ତି। ତାହେଲେ କ'ଣ ହେଲା? ତାପରେ ସେମିତି ଦେଖିବ ଗିଫ୍ଟ ଗିଭିଂ ଆକର୍ଡିଂ ଟୁ ଶେଫଲିନ୍, ଗିଫ୍ଟ ଗିଭିଂ ହେଉଛି ଗୋଟେ ପ୍ରପରଲି ଏ ଭେହିକିଲ୍ ଅଫ୍ ସୋସିଆଲ ଅବ୍ଲିଗେସନ୍। ଆମ ସାମାଜିକ ଅବ୍ଲିଗେସନ୍ ଆମ ପ୍ରତି ଯାହା ଅଛି ତାକୁ ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ ଏଟା ଗୋଟେ ପ୍ରକାରର ବାହନ। ଗିଫ୍ଟଟା ଗୋଟେ ପ୍ରକାରର ଭେହିକିଲ୍ ସେଇ ସୋସିଆଲ ଅବ୍ଲିଗେସନ୍କୁ ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ ହେଲା। ସେମିତି ଇକୋନୋମିକ୍ ଟର୍ମରେ କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି କହିବା, ଆମେ ଗିଫ୍ଟଟାକୁ କ'ଣ କରିବା ନା, ଗିଫ୍ଟ ହେଉଛି ତମର ଇନ୍ ଟର୍ମସ୍ ଅଫ୍ ଟ୍ରେଡ୍ ଆଜ୍ ଏ ରେସିପ୍ରୋକାଲ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ, ବଟ୍ ଗିଫ୍ଟ ଏସେନ୍ସିଆଲି ଇଜ୍ ଆଟ୍ ଭ୍ୟାରିଆନ୍ସ ୱିଥ୍ ଦ ରେସିପ୍ରୋକାଲ ଟ୍ରେଡ୍। ଇକୋନୋମିକ୍ସରେ ଗିଫ୍ଟର ମାନେ କିଛି ନାହିଁ, ବିକଜ ତାର ଭ୍ୟାଲ୍ୟୁ କିଛି ନାହିଁ, ପଇସା ନାହିଁ, ତାର ଦାମ କିଛି ନାହିଁ। ତାହେଲେ ଏଇ କେସ୍ରେ ଆମର ସୋସିଓଲୋଜି କଣ୍ଟେକ୍ସଟରେ ଏହାର ବହୁତ ମାଇନା ଅଛି। ତାହେଲେ ଗିଫ୍ଟର ମାନେ ହେଲା ତୁମର ମ୍ୟାଟେରିଆଲ ଥିଙ୍ଗସ୍, ନନ୍ ମ୍ୟାଟେରିଆଲ ଥିଙ୍ଗ, ଯେଉଁ ଦିଆ ନିଆ ଆଦାନ ପ୍ରଦାନ, ବେଳେବେଳେ ଆମେ ପାଉ, ବେଳେବେଳେ ଆମେ ପାଉନୁ, କିନ୍ତୁ ଦଉ ହେଲା। ଏଇ ଯେଉଁ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଚାଲିଥାଏ ଏଥିରେ କ'ଣ ଥାଏ ନା, ଦେବା ନେବାର କ'ଣ ଥାଏ, ଟାଇପ୍ ଅଫ୍ ଗିଫ୍ଟ ଥାଏ, ପ୍ରାଇସ୍ ଥାଏ ବେଳେବେଳେ, ଆଉ ବେଳେବେଳେ ଟାଇମ୍ ପିରିୟଡ଼ ବି ଥାଏ। କେବେ ଦେବ, ରିଟର୍ନ ଦ କାଉଣ୍ଟର ପାର୍ଟ, ସେଟା ଏଇଟା ଅନଡିସାଇଡେଡ୍ ଥାଏ। ମନେକର ମୁଁ ଗୋଟେ ପିଲାକୁ, ମୋର କକେଇ ପୁଅ ଭାଇକୁ ମୁଁ ପାଠ ପଢ଼ଉଛି, ମୁଁ ତାକୁ ମାସକୁ ମାସ 5,000 4,000 ଦେଇକି ପାଠଟା ପଢ଼ଉଛି। ସେ ମୋତେ 4 ବର୍ଷ ପରେ ମୋତେ ଦେଇପାରେ, ନ ଦେଇପାରେ। ନଦେବ ଯଦି ସେଠି ଗୋଟେ ବ୍ରିଚ୍ ଅଫ୍ ଟ୍ରଷ୍ଟ ହେଇଗଲା, ହବନି। କିନ୍ତୁ ଦେଲା ଯଦି ସେଟା ଗୋଟେ ରେସିପ୍ରୋକେସନ୍, ଆଦାନ ପ୍ରଦାନ ସମ୍ପର୍କଟା ସୁସମ୍ପର୍କ ରହିଲା ହେଲା। ଗିଫ୍ଟ ହେଉଛି ଆଉ ଟ୍ରେଡ୍ ରିଲେସନସିପ୍ ଭିତରେ ଫରକ କ'ଣ ହେଉଛି ନା, ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ସମୟରେ ଦ ଆସ୍ପେକ୍ଟ ଅଫ୍ ଦ ରିଟର୍ନ such as the type of gift, price as well as the time to return a counterpart remains undecided. ଆଉ ଏଇଟା ହେଉଛି ଟ୍ରେଡ୍ ରିଲେସନସିପ୍ ଟୁ ଗିଫ୍ଟଟା ଅଲଗା କେମିତି ନା, ମ୍ୟାଟେରିଆଲ ଆଉ ନନ୍ ମ୍ୟାଟେରିଆଲ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଆର୍ ଇକ୍ୱିଭାଲେଣ୍ଟଲି ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଫର୍ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଇନିସିଆଲି ରିସିଭ୍ଡ ହେଲା। ତାପରେ ଇକୋନୋମିକ୍ସ ଅଫ୍ ଗିଫ୍ଟ ଗିଭିଂରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ହେଲେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ ସେନ୍ସିଟିଭିଟିଜ୍ ଅଫ୍ ଦ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ଅଫ୍ ଗିଫ୍ଟସ୍ ବିଙ୍ଗ ଏକ୍ସଚେଞ୍ଜଡ। ସେଠି ଦେଖାହେଲେ କ'ଣ ଦେଖାଯିବ ଯେ ଗିଫ୍ଟ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ସଜେଷ୍ଟ ଦ୍ୟାଟ୍ givers attach a greater value to the gift they give to their associates. Then at the same time the receiver attaches a little lesser value to the gift being received than its actual value. ତାହେଲେ ଏଇ କେସ୍ରେ କ'ଣ ହେବ ନା, ତାଙ୍କ ଦୁଇ ଜଣ ଭିତରେ ଗିଫ୍ଟ ଏକ୍ସଚେଞ୍ଜଟା ବନ୍ଦ ହେଇଯିବ। କିନ୍ତୁ ଚେଲ୍ ତାଙ୍କ ବହିରେ ଲେଖିଲେ ଯେ ଡିସ୍ପାଇଟ୍ ସଚ୍ ଇକୋନୋମିକ୍ ଇନ୍ଆଡିକ୍ୱେସିସ୍, ଯଦିଓ ଏଥିରେ ଭୁଲଭାଲ ଅଛି, এটা ঠিক হউনি, ইনঅ্যাডিকুয়েট হଉଛି, কিন্তু এটা এটা which will have severe psychological implications on both the parties. The practice of gift exchange ଗୋଟେ ୟୁନିଭର୍ସାଲ ଫେନୋମେନନ। ଯଦିଓ ମୁଁ ତମକୁ ଦେଇଛି ଗୋଟେ 1,000 ଟଙ୍କାର ଜିନିଷ, ତମେ ମୋତେ ଗୋଟେ କିଛି ହେୟ ଜ୍ଞାନ କରିକି ମୋତେ ଗୋଟେ 10 ଟଙ୍କା ଜିନିଷ ଦେଇଛ, ମୋତେ ବାଧିବ। କିନ୍ତୁ ସେ ଗିଫ୍ଟ ଆଦାନ ପ୍ରଦାନଟା, ପ୍ରାକ୍ଟିସଟା ସବୁବେଳେ ଅଛି, ୟୁନିଭର୍ସାଲ ଫେନୋମେନନ ସେ କହୁଛନ୍ତି। ଏଇ ଯେଉଁ ପ୍ରୋସେସଟା ହେଲା, এটা କ'ଣ କରିବ ନା, ଇନଫ୍ଲେଟ୍ କରିବ। ଆହୁରି ନୂଆ ନୂଆ ଲୋକମାନେ ଜିନିଷ କିଣିବେ, ନୂଆ ନୂଆ ଗିଫ୍ଟ ଏକ୍ସଚେଞ୍ଜ କରିବେ, ଯେଉଁଠି ତମେ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଗୋଟେ ନୂଆ ନୂଆ ସୋସିଆଲ ସମ୍ପର୍କ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ବଢ଼ିବ। ୱାଗ୍ନର, ଗେମର ଆଣ୍ଡ ୱାଗ୍ନର ତାଙ୍କ ବହି ଇକୋନୋମିକ୍ ଡାଇମେନସନ୍ସ ଅଫ୍ ହାଉସ ହୋଲ୍ଡ ଗିଫ୍ଟ ଗିଭିଂରେ କହୁଛନ୍ତି, whether it is an economic or a social transmission of material or non-material thing, such exchange is considered as a gift exchange if governed by a pre-established relationship between the two parties. ତାହେଲେ ଇକୋନୋମିକ୍ ଟ୍ରାଞ୍ଜାକ୍ସନ୍ ହେଉଛି
किंबा सोशल ट्रांसमिशन होची मटेरियल गुड हो किंबा नॉन मटेरियल गुड हो ए जो एक्सचेंज टा हबो गिफ्ट एक्सचेंज कुआ जिवो इफ इट इज गवर्न बाय जदि गोटे प्री एस्टाब्लिश्ड रिलेशनशिप दी जन को दी पार्टी भीतर अछि भौणी भौणी भाई भाई सोसाइटी सोसाइटी सांग माने केते प्रकार रिलेशनशिप गोटे नुह ताले सेई केस रे हमर एटा रहिबो as result of this pre-established relationship एई प्रकार संपर्क लागी both the parties are under obligation दीटा का पार्टी obliged दिना पार्टी रे मुंडे रहिबो पार्टी दीटा का साइड रे मुंडे रहिबो ना ना मते दबा कथा कि दउजर मोराली हमें पडिले आगुरु तो मु पाइले माने मु रिटर्न देबी तापरे डायमेंशंस ऑफ गिफ्ट गिविंग डायमेंशंस ऑफ गिफ्ट गिविंग तीनटा मेजर प्रकार ब्रॉड डायमेंशन सेटा हला डिफरेंट कॉन्टेक्स्ट रे एथा गोटे हला सोशल डायमेंशन रे कोन हबो ना टर्म्स ऑफ इनवाइटिंग पीपल टू फॉर्म रिलेशनशिप लोक मान संपर्क रखिया पई आमे गिफ्ट दउछु किंबा गिफ्ट आमे कोन करछु देइकरी जे दउछि तार सिंसियरिटी इन पार्टिसिपेटिंग जाई कि से जे जहा को जे मन को पाइला से खुशी हला ता खुशी रे मु खुशी हेली सेटा हला गोटे प्रकार रो सोशल डायमेंशन आउ कोन रहबो सोशल डायमेंशन रे ना सब संपर्क टाइज एंड रिलेशनशिप बिटवीन द वन हु गिव्स अ गिफ्ट एंड द वन हु रिसीव्स इट्स जणे दउछि आ जणे पाउछि तांको भीतर रिलेशनशिप टा एटा गोटे संपर्क को बांधी की रखिबो किंतु बेले बेले नेगेटिव सेंसेशन भी अछि एई प्रकार एक्सचेंज रे किंतु सब बेले नुवा बेले बेले कोन होछि पॉजिटिव मोटिव थिबो एई प्रकार एक्सचेंज रे तनु गिफ्ट उडा को दिया हबो मोटिव सच एज सोशल इंटीग्रेशन and for maintaining virtual intimacy in relationships characterized by social distance सेई सब जगह रे भी हमें गिफ्ट दबा हला तमरो सोशल डायमेंशन मस्त हमरे सेठी लास्ट ईयर यूनिट रे अछि दान विषय से कहिसंती गिफ्ट होची गोटे आइडियल बॉन्ड दीटा पार्टी भीतर गोटे आइडियल बॉन्ड सी भाबुचंती गिफ्ट गिविंग टा गोटे ऑप्टिमल बिहेवियर ऑप्टिमल माने कोन जानछ ऑप्टिमल माने बेसी नुह कि कम नुह मन को तमे घरे गोटे तरकारी करछ मु सब बळे एग्जांपल टा पिला माने को दिए लूण पकेइलो तमे बेसी लूण पकेले लूणिया हे जो कम लूण पकेले अळा लागिवो जेति कि लूण पकेले तरकारीटा ठीक लागिवो एटा हला तमरा ऑप्टिमल सेही सिचुएशन टा को ऑप्टिमल कुआ जाय ऑप्टिमल नेगेटिव अति देबा कि अति कम बेसी दीटा को ऑप्टिमल रे जीवन ऑप्टिमल होची ऑप्टिमल बिहेवियर माने ठीक संतुलित भाव रे व्यवहार करूची गिफ्ट गिविंग गोटे फॉर्म होची ता हैला ड्यूरिंग द प्रोसेस ऑफ गिविंग एंड रिसीविंग गिफ्ट्स वेरियस एलिमेंट्स ऑफ गिफ्ट्स वैल्यू ऑफ गिफ्ट क्वालिटी ऑफ गिफ्ट से माने हमको रिलेशनशिप दीटा को पार्टनर रिलेशनशिप विषय रे हमको धारणा दियंती हैला जदि मनकर गिफ्ट एक्सचेंज हेची इंटीमेट रिलेशनशिप भितरे तान देखिबो गिफ्ट भारी कॉस्टली हितिबो मनकर सेट गोटे पैटर्न ऑफ रिलेशनशिप अछि जोठी कि एक्सचेंज टा को आदान प्रदान टा स्टॉप करूनी सेठी कोन हबो तमरा गोटे जदि रिलेशनशिप पैटर्न रे चेंज हे गला तमर गिफ्ट पैटर्न रे भी चेंज हे जिवो हैला सब देयर इज अ कोरिलेशन बिटवीन द नेचर ऑफ रिलेशनशिप एंड द एलिमेंट्स ऑफ गिफ्ट आउ नेचर ऑफ रिलेशनशिप भितरे संपर्क रहउची पॉजिटिव रहिला गिफ्ट बढ़िला इंटीमेसी रहिला गिफ्ट बढ़िला नेगेटिव रहिला गिफ्ट कमिला इंटीमेसी कम हैला गिफ्ट तमरो कमिला क्वालिटी कमी पारे क्वांटिटी कमी पारे जो भी अर्थ रे हम नहीं पारा सोशल डायमेंशन ऑफ गिफ्ट एक्सचेंज इन्वॉल्व्स रिलेशनशिप व्हिच आर पर्सनल एंड कंसर्न्ड विथ द कॉमन कलेक्टिव इंटरेस्ट हैला इकोनॉमिक डायमेंशन गोटे गला सोशल डायमेंशन गोटे असला इकोनॉमिक डायमेंशन रे कोन हबो ना एठी तमरो इट इन्वॉल्व्स द एक्सप्रेशन ऑफ वैल्यू ऑफ द गिफ्ट exchange of gift will be taken as a way of giving benefit to the receiver हैला इकोनॉमिक एक्सचेंज थ्योरी रे हमर कोन हबो गिफ्ट गिविंग होची गोटे प्रकार रो कॉन्ट्रैक्ट इन व्हिच दीटा को पार्टी बेनिफिट करचंती दीटा को पार्टी आदान प्रदान रे इन्वॉल्व अछंती आ एक्सचेंज टा बैलेंस्ड होची किंतु बेले बेले दीटा पार्टी भीतर फॉर्मल रिलेशनशिप थाए सेही केस रे तमर सेल्फ इंटरेस्ट थाए दीटा को पार्टी रो किंतु एक्सचेंज हैज टू बी फेयर एक्सचेंज टा तुम ठीक भाव में हवा दरकार एटा दीटा को पार्टी को सैटिस्फाई करथवा दरकार आउ एक्सचेंज टा बैलेंस्ड होथवा दरकार एठी कोन हबो इकोनॉमिक डायमेंशन ऑफ गिफ्ट रे एटा इम्पर्सनल रिलेशनशिप एठी तमे कहिवनी जे घर रिलेशनशिप कि गोटे कोन इमोशनल रिलेशनशिप इट होची इम्पर्सनल रिलेशनशिप वेयर देयर इज लिटिल और नो ट्रस्ट सेति पई इकोनॉमिक्स रे प्राइस रो पर्सनल डायमेंशन सोशल गोटे गला
गोटे गला इकोनॉमिक नेक्स्ट आसला पर्सनल पर्सनल केस रे कोन हबो देयर इज एन एक्सप्रेशन ऑफ सेल्फ एंड द आइडेंटिटी ऑफ द गिवर ओटे कंफर्म करा जाए प्रेजेंटिंग बाय अन्य लोक को प्रेजेंट देला बळे एक्सेप्टेंस और रिजेक्शन ऑफ गिफ्ट्स by the other party may be a deliberate confirmation of the person's identity से लोक सेतिपाई there is always a motive in case of personal dimension there is always a motive सेति गोटे मोटिव अछि गिफ्ट दबा आदान प्रदान रे सेतेबेले तापरे स्कॉलर्स बहुत बड़ा प्रकार रो मोटिव विषय रे कहिसंती जोटा कि एक्सचेंजिंग पार्टी रो बिहेवियर को कंट्रोल करिवो सेगुडा का होची मोटिव गुडा का दी प्रकार से कहिसंती यूटिलिटेरियन माने उपयोगी हेडोनिक माने तमारे जोठी टिके संतुष्ट आसुथबो संतुष्टि आसुथबो से मोटिव यूटिलिटेरियन मोटिव रे कोन हुए ना फंक्शनल बेनिफिट मिले आउ हेडोनिक मूवमेंट रे कोन हुए ना तमरो इमोशनल और एक्सपेरिमेंटल रिवार्ड ता मिले सेमती क्लास मोटिव टा को अल्ट्रुइस्टिक एग्नोइस्टिक हमें कहि परिबा अल्ट्रुइस्टिक रे कोन होची ना प्लेजर मिलुची जे दउची जे पाउची एग्नोस्टिक रे कोन होची ना पर्सनल मो निज जे दउची ताको पर्सनल तार रिवार्ड मिलुची ताको शांति मिलुची सो गिफ्ट गिविंग इज ऑलवेज एगोनिस्टिक because people give to gain pleasure people give to gain or people get pleasure out of it then approaches to gift giving eta hala tumara there are three broad approaches tinta gote hala anthropological approach sociological approach a gote hala economic approach anthropological approach re kon hobona je gift dabo se tar repayment with interest dabo boli semane bhabanti etre value of gift ro value hochi gote issue जोटी प्रिमिटिव सोसाइटी रे एमती चली थिला गिफ्ट देकी लोक माने कोन करथिले गिविंग गिफ्ट पीपल लोक माने मास वेल्थ ताका पाखे रखुथिले सेरेमनी रे गिफ्ट गिविंग ता गोटे तमर आर्काइक सोसाइटी गोटे पुराना कालिया सोसाइटी रे तम निज स्टेटस आ निज वेल्थ देखिया पई एटा चलथिला फंक्शनलिटी ऑफ द गिफ्ट होची मॉडर्न मेकानिज्म रे तमर अछि गिफ्ट एक्सचेंज रे तो एठी से माने आ गोटे कोन कहले ना कंट्रास्टिंग फीचर ऑफ द मॉडर्न हब फुल मॉडर्न हे जेछि मॉडर्न वे ऑफ गिफ्ट गिविंग होछि प्रिमिटिव मोड आ मॉडर्न वे भीतर फरक हला नो रेसिप्रोसिटी इन द मॉडर्न प्रैक्टिसेस